उत्ते हत्थ गुरां दा, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, उन्हां नूं काहदा डर वे लोको, उन्हां नूं काहदा डर वे लोको। हरि बोल श्री राधा। जिन्हां ने डोरा सतगुरां ते सुट्टिया, जिन्हां ने डोरा सतगुरां ते सुट्टिया, ओहियो लंघदे ने पार वे लोको, ओहियो लंघदे ने पार वे लोको। जिन्हां ने डोरा सतगुरां ते सुट्टिया, जिन्हां ने डोरा सतगुरां ते सुट्टिया, ओहियो लंघदे ने पार वे लोको, ओहियो लंघदे ने पार वे लोको। हरि बोल श्री। ताली, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। जय हो श्री राधे। सतगुरु दे द्वारे आके मंगना ना संगिए, सतगुरु दे प्यारियां तों होना नूं मंगिए। सतगुरु दे द्वारे आके मंगना ना संगिए, सतगुरु दे प्यारियां तों होना नूं मंगिए। जेड़े बन जांदे सतगुरां दे चाकर, जेड़े बन जांदे सतगुरां दे चाकर, उन्हां नूं काहदी थोड़ वे लोको, उन्हां नूं काहदी थोड़ वे लोको। हरि बोल श्री राम। श्री राधे। सुख आए दुख आए हंस के गुजारिए, हर वेले दाते दा शुक्र गुजारिए। सुख आए दुख आए हंस के गुजारिए, हर वेले दाते दा शुक्र गुजारिए। जिन्हां दे पल्ले सिदक दी पूंजी, जिन्हां दे पल्ले सिदक दी पूंजी, उन्हां नूं काहदी थोड़ वे लोको, उन्हां नूं काहदी थोड़ वे लोको। हरि बोल ताली। श्री राधे। इस झूठे जग कोला पल्ला छुड़ा लिए, सतगुर प्यारियां नू बाह फड़ा लिए। इस झूठे जग कोला पल्ला छुड़ा लिए, अली वाले नू अपनी बाह फड़ा लिए। जिन्हां ने डोरा सतगुरां ते सुट्टिया, जिन्हां ने डोरा सतगुरां ते सुट्टिया, ओ यों लंघदे ने पार बी लोको, ओ यों लंघदे ने पार बी लोको। हरि बोल श्री। जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, उन्हां नूं काहदा डर बी लोको, उन्हां नूं काहदा डर बी लोको। जेह्ड़े बन जांदे सतगुरां दे चाकर, जेह्ड़े बन जांदे सतगुरां दे चाकर, ओहियो लंघदे ने पार बे लोको, ओहियो लंघदे ने पार बे लोको। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की। बोलो महंत श्री ईश्वरदास महाराज की जय। ओम, ओम नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। शिव भक्तों की जय। शिव गणों की जय। उमा महेश्वर भगवान की जय। महंत श्री बाबा ईसरदास जी महाराज की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सच्चे दरबार की जय। श्री राम जय राम, जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, बोलो सारे। जय जय राम। श्री राम जय राम, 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 जय जय राम। श्री सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। मुझ पापी को तारो राम। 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 देर न लाओ मेरे भगवान। देर न लाओ मेरे भगवान। जल्दी आओ सीताराम। जल्दी आओ सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम बोलो जय राम जय जय राम। श्री राम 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 जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय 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 राम। श्री राम जय राम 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 जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। हरि सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। मुझ पापी को तारो राम। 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 ओ देर न लाओ मेरे भगवान। देर न लाओ मेरे भगवान। जल्दी आओ सीताराम। जल्दी आओ सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। बोलो सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। जय हो। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। मुझ पापी को तारो राम। मुझ पापी को तारो राम। भगवान, भगवान केह् आखदे? भगवान आखदे, इक बारी कोई मेरे सामने खड़ोइयै आखी ओड़े, "भगवान, में पापी बंदा, इक जन्म दा नेईं, में केइयें जन्में दा पापी आं। तो भगवान कहते, मैं उसको अपना बना लेता हूं। इक बारी कोई मेरे सामने खड़ोइयै आखी ओड़े। पर एह् जीव आखदा गै नेईं। एह् जीव परमात्मा कोलू दूर होने दा कारण केह् ऐ? कि अपनियां सफाइयां दिंदा रौंह्दा, अपने ऐब, अपने अवगुण जेह्ड़े ओह् खटदा रौंह्दा, जेह्दे कन्नै एह्दा ढिड्ड साफ नेईं होंदा। ते जिन्ना धोड़ी ढिड्ड साफ नेईं होवे, गल्ल नेईं बननी। भगवान कहते, जो मेरे सामने एक बार कह देता है, "प्रभु, मैं पापी हूं," तां भड़कदा। पापी बंदा भड़कदा ऐ भाई। पाप बंदे गी भड़कांदे। अस बी भड़का दे, अज्जा दे भड़का दे। खरे किन्ने जन्म होई गे सानू भड़कदे, अज्ज धोड़ी कोई किनारा नहीं लब्भा। अपनी अकल कन्नै, अपनी बुद्धि कन्नै बंदा उसी नेईं पाई सकदा। उसदी किरपा कुसा पर होई जाए ते बड़े-बड़े पापी भी तरदे दिक्खे, ऐसे-ऐसे लोक भी तरी गे जिनें जन्म कोलू लेइयै मरने धोड़ी पाप कीते दे, पर ओह्दी किरपा होई गेई ना। भगवान कहते हैं, अति पापी से भी पापी और अति नीच से भी नीच अगर एक बार मेरी शरण में आ जाता है तो मैं उसको अपना बना लेता हूं। मैं शरणागत को कभी नहीं त्यागता। ये भगवान की प्रतिज्ञा है, मैं शरणागत को कभी नहीं त्यागता। विभीषण जिसले राम दे चरणें च जा दा हा ना, रावण दा भ्रा, ते मना च सोचदा जा दा हा, "भगवान, मैं पापी जेहा बंदा हां, निशाचरें दे घर मेरा जन्म होए दा ऐ, जाति दा निशाचर हां, तमोगुणी शरीर ऐ, आलसी शरीर ऐ, भगवान, तेरा भजन ते होया नहीं। मेरे जे पापियें गी भगवान चरणें लागा।" इ'यां सोचदा जा दा। ते बानरें उसी फड़ी लेआ, फड़ियै ते सुग्रीव कोल लेई गे। सुग्रीव गी आखन लगे, "रावण दा भ्रा असें फड़ी लेआ ऐ, इसी मारी ओड़चै जां कैद करी लैचै?" सुग्रीव प्रभु कोल गे, भगवान कोल, "दिक्खो मेरे प्रभु दा सुभाऽ कि'यां लेआ, दिक्खो मेरे भगवान दा किन्ना कोमल सुभाऽ।" सुग्रीव विभीषण गी लेइयै भगवान कोल गे। अग्गे भगवान इ'यां इक पत्थरा पर बैठे दे। विभीषण ने जिसले प्रभु दे दर्शन कीते ना, इ'यां हत्थ जोड़ी ओड़े ते साष्टांग चरणें च लेटी गे। अक्खियें च अत्थरू न। कैली भला? उद्धरा रावण ने लत्ता मारियै कड्ढी ओड़े दा। इद्धरा बेचारा सोचा दा, पता निं प्रभु चरणें लाग कि नेईं लाग, मैं कुत्थै जां? सुग्रीव आखन लगा, प्रभु, एह् रावण दा भ्रा, इसी कैद करी लैचे। राम आखा दे, सुग्रीव, मेरा सुभाऽ कि'यै लेआ पता? शरणागत को मैं कभी नहीं त्यागता, जो एक बार मेरी शरण में आ जाता है, मैं उसको अपना बना लेता हूँ। मैं ओदे ना अवगुण दिखदा, ना ओदे पाप दिखदा, ना ओदी जात दिखदा, ना ओदी कौम दिखदा, ना ओदा मजहब दिखदा। सिर्फ एह् दिक्खना कि मेरी शरण च आई। इ'यै लेआ सुभाऽ भगवान दा भाई। फिर भी बंदा निं ओदे चरणें लग्गा दा मड़ा। किन्नी बंदे दी बदकिस्मत ऐ। परमात्मा दे नाम दे विच इन्ना स्वाद ऐ, इन्ना मजा ऐ, जिसी औन लगी पौंदा ना, उसी दुनिया दे सारे स्वाद जेह्ड़े फिक्के लग्गन लगी पौंदे। दुनिया दे सारे सुख जेह्ड़े न, उसी फिक्के लग्गन लगी पौङन, जिसी परमात्मा दे नाम दा सुख लग्गी। कबीर हे ते 8 सालें दा हा। 8 साल उम्र केह् होंदी? ते प्यो मरी गेआ। घरा दी सारी जिम्मेवारी जेह्ड़ी ओह् कबीर उप्पर पेई। उम्र किन्नी? 8 साल। 8 सालें दा बच्चा केह् होंदा? पिता मरी गेआ, घरा दी सारी जिम्मेवारी पेई। कबीर ने जित्थे बौह्ना, सीताराम, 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 होर कक्ख निं। सिर्फ नाम जपना, सिर्फ नाम जपना। इ'यै गल्ल आखनी। मां ने आखना, बच्चू, तेरा पिता मरी गेआ, घरा दी सारी जिम्मेवारी तेरे उप्पर ऐ। जे तू सारी दिन राम राम जपदा रौह्गा ते रुट्टी कुत्थूं खागे अस? बच्चू, कपड़ा बुन, बाजार बेच ते साढ़ी चुल्ल चले। कबीर ने आखना, मां, जिदा कोई नहीं होंदा, ओह्दा मुरली आह्ला होंदा। विश्वास कर मां ओह्दे उप्पर तूं। 8 सालें दा कबीर, विश्वास किन्ना ऐ? जित्थे बौह्ना, सीताराम, सीताराम, सीताराम करदे रौह्ना। मां ने फड़ी फड़ियै घरा गी लेआनना। जित्थे बौह्ना, उत्थे मन लग्गी जाना भगवान आह्ले पासै। इक स्वाद ऐ एह्, भजन इक स्वाद ऐ, भजन इक आनंद ऐ। जेह्ड़े हड्डें गी लग्गी जंदा ना एह्, ओह् बंदा फिर होर कम्मां जोड़ा निं रौंह्दा। मां फड़ियै लेई आई, आखन लगी, बच्चू, चल मेरे कन्नै कपड़ा बुन ते बाजार बेचियै राशन पुआई आन, चुल्ल बले। अज्ज कबीर पैह्ले दिन कपड़ा बुनन लगा। सुनियो ध्रोइयै, ध्रोइयै सुना करो सत्संग। 8 साल उम्र ऐ, अज्ज कबीर पैह्ले दिन अपनी मां कन्नै कपड़ा बुनन लगा। तुसें कदें कपड़ा बुनदे कुसै गी दिक्खेआ? हत्था बिच कूचना होंदा। पैह्ले पैह्ले लोक बुनदे हे, साढ़े ग्रां बी इक बंदा बुनदा। ते नेईं ते कांशी जाएओ, जित्थे कबीर दा जन्म होए दा, ओह् सारा म्हल्ला अज्ज बी कपड़ा गै बुनदा। हत्था बिच कूचना होंदा, बड्डी बड्डियां लम्मियां तंदां होंदियां ते उं'दे उप्पर कूचना मारने पौंदा। कबीर मां कन्नै कपड़ा बुना दा, पिता मरी गेदा, 8 साल उम्र ऐ, कूचना मारा दा ते केह् आखा दा? सीताराम, सीताराम, सीताराम। बुना दा कपड़ा, जप्पा दा नाम। नारायण। उम्र 8 साल। जिसलै कपड़ा बुनी ओड़ेआ, मां ने कपड़े दी गंढ सिरा पर रक्खी कबीर दे, "जा बच्चू, बजार बेची आ ते ओह्दा राशन पुआई आन्नेआ।" 3 दिन होआ घर चु'ल्ल बले दे, गरीबी बड़ी ही। अज्ज पैह्ले दिन कबीर कपड़ा बेचन जान लगा। सिरा पर गंढ धरी मां ने, ते मां केह् आखा दी भगवान गी, "बंसी आह्लेआ, मेरा बच्चा अज्ज पैह्ले दिन कपड़ा बेचन जा दा, मते पैसे दा कपड़ा बिके ते साढ़ी चु'ल्ल बले।" हर कोई बंदा चांह्दा मिगी नफा होवे, फायदा। मां जोरियै भगवान गी आखा दी, "भगवान, मेरा बच्चा कपड़ा बुनन जा दा ऐ, बेचन जा दा, मते पैसें दा बिके।" ते कबीर मां दे पिच्छे खड़ोते दा, 8 सालें दा इन्ना गै बच्चा, जिन्ना एह् बच्चा ऐ। कबीर मां दे पिच्छे खड़ोइयै केह् आखा दा, ध्रोइयै सुनेओ। यार, रैह्न देओ तुस, नेईं फिरो बिच, बेही जाओ। कथा आह्ले पासै ध्यान देओ थोह्ड़ा जेहा। घैंटा जेह्ड़ा कोई कथा दा होंदा, उसी बर्बाद निं करा करो। कबीर मां दे पिच्छे खड़ोइयै आखा दा मना बिच, मां ने जोरियै आखेआ, "भगवान, मेरा बच्चा कपड़ा बेचन जा दा, मते पैसे दा बिके।" ते कबीर मां दे पिच्छे खड़ोते दा, उम्र 8 साल ऐ, आखा दा, मना च आखा दा, "बंसी आह्लेआ, अज्ज तेरा कबीर पैह्ले दिन कपड़ा बेचन जा दा ई, कुसा साधुएं दी सेवा च लग्गी जाए, कुसा संत सेवा बिच।" पैह्ली तनखाह ना संतें दे डेरे लग्गे। कबीर ने मना च आखेआ, मां ने जोरी आखेआ। मां दी निं सुनी भगवान ने। मां दी निं सुनी भगवान ने, पर जिन्न मना च आखेआ, ओह्दी सुन लेई भगवान ने। जिसलै कबीर दे सिरा पर मां ने कपड़े दी गंढ रक्खी, बेचन जा दा हा, सीताराम, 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 सीताराम। अग्गे अग्गे कबीर जा दा, पिच्छे पिच्छे भगवान चली पेआ कबीर दे। की एह् लेआ भजन है कि जेह्दे पिच्छे रब्ब चला दा मड़ा, मैं निं आखा दा, कबीर दा शब्द आखा दा। सुनो, कबीरा मन निर्मल भयो, जैसे गंगा नीर, पीछे पीछे हरि फिरे, कहे कबीर कबीर। लोक राम राम जपदे, राम कबीर कबीर जपा दा। ऐसा भजन करो, ऐसा भजन करो कि रब्ब थुआड़ा तुसेंगी याद करे। करदा ही भगवान। जेह्ड़े स्हेई भजन करदे, रब्ब उ'नेंगी याद करदा। कबीर दा कि'यै लेआ भजन है, परमात्मा पिच्छे चली पेआ ओह्दे। साधु बनियै ते परमात्मा कबीर दे पिच्छे पिच्छे चला दा। 8 साल दा कबीर ऐ। भगवान ने बाज मारी, "ओ कपड़ा बेचने आह्लेआ, ठंड लग्गा दी ऐ, इक कपड़ा मिगी देई जा हां।" कु'न आखा दा? रब्ब। सुना दे ओ, नेईं सुना दे? कि'यै लेआ भजन होग भाई, इस कलयुग दी गल्ल ऐ। नारायण। केह् आखा दे? भगवान आखा दे, "ओ कपड़ा बेचने आया, ठंड लग्गा दी, इक कपड़ा मिगी देई जा हां।" मना च आखे दा हा ना घर, अज्ज पैह्ले दिन कपड़ा बेचेआ, कदे कपड़ा साधुएं दी सेवा च लग्गी जाए, रब साधु बनियै आई। ओह् कोई दूर थोड़े ऐ, दूर हैनी ऐ, दूर उ'नें लोकें लेई ऐ जेह्ड़े रब गी दूर समझदे न। भगतें लेई रब दूर हैनी। जिसलै भगतें लेई रब दूर होंदा ते प्रहलाद दा पिता ने इ'यां तलवार खिच्ची, अजे अद्धी खिच्ची दी ही ते थम्म बिच्चों भगवान प्रगट होए। यार बेही जा, तू सुनदा निं ऐ। जिसलै कथा शुरू होई, उसलै हल्ली पाई ओड़दे ओ तुस। चल बहो उद्धर। जे रब दूर हुंदा ते प्रहलाद दा पिता उसी बड्ढी ओड़दा। थम्म फाड़ियै प्रगट होई। जे रब दूर हुंदा ते द्रौपदी भरी सभन विच नग्न होई जंदी। भरी सभा दे विच द्रौपदी नग्न होई जंदी ही जे परमात्मा दूर हुंदा। रब दूर निं ऐ, अस रब कोलू दूर होई गेदे। कैली? अस ओह्दा सिमरन निं करदे। साढ़ा सिमरन 24 घैंटे संसार दा वा। जेह्दा सिमरन करगे, ओह् मना च बस्सना ऐ। जे रब दा सिमरन करगे, ते रब थुआड़े मना च बस्सी जाग। जे संसार दा सिमरन करगे, ते संसार थुआड़े मना च बस्सी जाग। पैह्ले अपने आपा गी चैक करा करो, अस सिमरन कोह्दा करा दे? सिमरन मीनज ध्यान। ध्यान कोह्दा ऐ? रब दा ते ध्यान गै निं। जेह्ड़े रब दा ध्यान करदे, रब उंदा ध्यान करदा। अस जिसलै रब दा नांऽ लैन बौह्ने आं, एह् मना च जेह्ड़ियां गल्लां कदें याद नेईं औंदियां, ओह् बी याद औन लगी पौंदियां। एह् भजन करन गै निं दिंदा सानू। इ'यां मना च कोई गल्ल याद निं औनी। हून एह् जे भजन करन बवो, एह् मन दब्बे दे मुर्दे ठुआलन लगी पौंदे। ऐसियां ऐसियां गल्लां एह्दे च औंदियां चेता, भजन कुत्थै होआ? भजन ओह्दे कोलू होंदा जेह्दे सिरा पर रब दा हत्थ होवे। कबीर ने दिक्खेआ, पिच्छे आवाज कु'दी आई ऐ बई, कु'न आवाज मारा दा? अग्गे दिक्खेआ ते इक साधु नंग मनुंगा, ओह् साधु निं ही, ओह् मुरली आह्ला। ओह् साधु निं ही ऐ, ओह् मुरली आह्ला। जि'यां सैजो बाई ही ना, सैजो बाई, सैजो बाई इक कुड़ी होई, ते उ'न्न निजम बनाए दा हा गुरु दे डेरे कादसी गी सत्संग सुनन जाना, हर कादसी। ओह्दा निजम हा कि गुरु घर सत्संग सुनन जाना। गुरु घर कैह्दे लेई होंदे? सत्संग लेई। गुरु घरें च केह्ड़ा सौदा मिलदा? सत्संग दा सौदा मिलदा। सैजो बाई दा निजम हा कि हर कादसी गी गुरु दे डेरे सत्संग च जाना जाना। नारायण। ध्यान सत्संग च होंदा हा। जिसलै सैजो बाई सत्संग विच गेई ते कादसी आह्ले दिन दूरा दूरा साधु संत औंदे हे गुरु दे डेरे। गुरु महाराज ने आखी ओड़ेआ, "सैजो, अज्ज तू सत्संग रैह्न दे, अज्ज कपड़े मैले होए दे न संतें दे, ओह् धोई आन।" हून बचैरी दा ख्याल सत्संग दे विच, गुरु महाराज आखा दे, "तू कपड़े धोई आन।" ते पैह्ले मते लोक कपड़े नदियें च गै धोंदे। गुरु गी नाम नहीं होई, गुरु दी आज्ञा सब तों बड्डी, गुरु गी नाम नहीं होई। ते ख्याल जेह्ड़ा ओह् सत्संग बिच ऐ कि 15 दिनें बाद सत्संग लब्भना ऐ। 15 दिन इ'यां निकली जंदे। सानू ते भामें 15 सालें गी लब्भे, परवाह कोई नहीं, क्योंकि सानू लोड़ गै नहीं है। नहीं लब्भग तां भी कोई परवाह नहीं, क्योंकि सानू ओह्दी जरूरत नहीं है। जिसी जरूरत होंदी है ओह्दी, ओह् सत्संग दे बगैर नहीं रेही सकदा। 40 मीलें उप्पर भी सत्संग होग ते उत्थै पुज्जी जंदा, ओह्दे लेई कोई दूर नहीं है। जिसी परमात्मा दी जरूरत है, जिसी लगन ऐ, ओह्दे लेई सत्संग कोई दूर नहीं है। ते जेह्ड़े टाइम पास करने आह्ले न, उं'दे लेई ते बूहे बिच बैठे दा होवे ते ओह् बी आलसी सोचदे न कि एह् बी दूर ऐ। सैजो बाई दा ख्याल सत्संग बिच ऐ। गुरु आखा दा कपड़े धोई आन, मना दियां रब बुझदा ऐ। बेचारी ने कपड़ें दी गंढ गुरु ने चुकाई, कपड़े धोन जा दी ही। जिसलै जान लगी ते ख्याल सत्संग च है, ते सारा दिन कपड़े धोंदे लग्गना, पिच्छू दा संतें दे दर्शन नहीं होने, सत्संग नहीं सुनन होना। बंसी आह्ले कोल जित्थै पूजा करदी ही ना, आखन लगी, "मुरली आह्लेआ, कदें अज्ज कपड़े तूं मेरे धोई ओड़े ते में सत्संग सुनी लै, संतें दे दर्शन करी लै।" पता नहीं किन्नी सिद्धी ही, किन्नी भोली ही। बंसी आह्ले गी केह् आखा दी, "अज्ज कदें कपड़े तूं धुआई ओड़े ते मी सत्संग सुनी लै, संतें दे दर्शन करी लै।" गंढ चुक्की, नदी दे कंढे गेई। अग्गें मुरली आह्ला आइयै इक बुड्ढी दा रूप धारण करियै, बड़ी बड़े लम्मे हत्थ ते बड़ी बड़ियां लम्मियां बाह्मां। ओह् माई बुड्ढी आखन लगी, "सैजो।" सैजो गेई कपड़े धोन, जल्दबाजी च साबन भुल्ली गेई। माई ही खड़ोती दी, ओह् माई नहीं ही, ओह् कृष्ण भगवान। आखी दी ही ना, "मुरली आह्ला, अज्ज मेरे कपड़े तू धोई ओड़ेआं, मी सत्संग सुनना।" किन्नी लाग्गे आ ओह्दे रब। उस माई गी आखन लगी, "माई, मेरे कपड़े दा ख्याल रक्खेआं, मी साबन लेई आना।" दौड़दी गेई साबन लैन। पिच्छू दा भगवान कृष्ण ने कपड़े धोइयै, सकाइयै, प्रैस करियै, में गंढ बन्नी ओड़ी दी। जिसलै ओह् साबन लेइयै आई ते भगवान आखा दे, "एह् लै कपड़े तेरे, मी धोई ओड़े न, तू जा सत्संग सुनी लै।" 1 मिंट च, 1 सकैंड च। सैजो बाई ने आखेआ, "माई बड़ी अच्छी ऐ।" ते माई थोड़े, ओह् कृष्ण हा, जेह्ड़ा इन्नी दुनिया बनांदा, ओह् अपना आप बी बनाई लैंदा। कपड़े चुक्कियै जान लगी, फिर सोचन लगी, "में माई दा एड्रैस बी नहीं पुच्छेआ कि तू कुत्थूं दी रौह्ने आह्ली, इन्नी मदद कीती।" जिसलै पिच्छे मुड़ियै दिखदी ते उत्थै माई है नहीं। ओह् माई दी छवि जेह्ड़ी ओह्दे अंदर। घर गेई, अग्गें दिक्खेआ ते सत्संग च अग्गें बैठी दी। अजें सत्संग शुरू होया ते ओह् अग्गें बैठी दी। गुरु ने निक्खरेआ, गुरु ने आखेआ, "पागले, तुगी कपड़े धोने आह्ला आखेआ, तू कपड़े नहीं धोई आई?" आखन लगी, "गुरु जी, चैक करो, धुचे दे कि नहीं धुचे दे?" जिसलै गुरु ने दिक्खेआ, कपड़े ऐसे धुचे दे, जन्म जन्म दी मैल गै नहीं रेही दी कपड़े। कृष्ण दे हत्थ लग्गे दे ते मैल कि'यां रौंह्दी? गुरु महाराज पुछदे, "सच दस सैजो, एह् कपड़े तूं नहीं धोते ऐ? सच दस, कु'न धोते नी कपड़े?" आखन लगी, "गुरु जी, इक माई आई ही, एह् कपड़े उन्न धोते।" जिसलै गुरु महाराज ने इ'यां समाधि लाई ते दिक्खेआ ते मुरली आह्ला कपड़े धोआ दा, बंसी आह्ला कपड़े धोआ दा, बंसी आह्ला कपड़े धोआ दा। गुरु महाराज ने आखेआ, "सैजो, अज्ज दे बाद च बच्चू तुगी नहीं मी कोई कम्म आह्ला आखङ, क्योंकि तेरे कम्म ते मुरली आह्ला करदा ऐ, तू ते बंसी आह्ले गी वक्त बनाई ओड़े दा ऐ। तेरे कपड़े ओह् धोआ दा, तू मेरे अग्गे लंघी गेई, तू मेरे अग्गे लंघी गेई।" महाराज जी, गोरे संत दे घर 8 साल कृष्ण भांडे बनांदा रेहा कलयुग दे विच। नामदेव संत दी कोठा बनाई गेआ कलयुग दे विच। कोठा नामदेव दा बनाया। कि'यां बनाया? नामदेव गी बी हर जगह भगवान लभदा। मां आखन लगी, "जा कपड़े बेची आ।" नामदेव किस जाति च पैदा होए दा हा, जेह्ड़े कपड़े रंगदे निं ऐ, ललारी जि'नेंगी आखदे, कपड़े रंगना उं'दा कम्म होंदा। कपड़े रंगियै मां ने नामदेव गी चकाए, "जा बेची आ।" ललारी ते ऐ। ते नामदेव कपड़े कुत्थूं बेचे बेचारे गी? लगन भगवान कन्नै। ते जिदी भगवान कन्नै लगन, ओह्दे कोल दूआ कम्म होंदा? कपड़े बेचन गेआ, मां ने चकाए, अग्गें सत्संग होआ दा हा, जि'यां इत्थै होआ दा, बंसी आह्ले दी भागवत कथा होआ दी ही, कपड़ें दी गंढ छोड़ी ते बेही गेआ सत्संग दे बिच। हून सत्संग च कौन कपड़े खरीदे? लगन ही। शामी मौके सत्संग सुनेआ, भंडारा खादा, कपड़े जिये ले बज्झे दे हे, उऐ ले बज्झे दे घर लेई। ओह् मां ने आखेआ, "ओ, तू कपड़ा इक बी निं बेचेआ, जिये लेई गंढ बज्झी दी, इये लेई गंढ लेई आया।" कुसा ने आखेआ, "कपड़े केह् लैए? एह् ते सत्संग सुना दा हा, कपड़े थोड़े बेचा दा हा।" मां ने निक्खरेआ, डांटेआ। मां ने आखेआ, "मोया, जे तेरे कोलू कोई मुल्लें निं लैंदा ते कुतै दुहारे गै देई आ कर। जिये लेई गंढ लेना ना, इये लेई गंढ वापस लेई आना।" आखन लगा, "मां, देई आ दुहारे।" आखन लगी, "देई आ।" गंढ चुक्की, चली गेआ। अग्गें इक नदी दा कंढा हा, उत्थै बेहियै कपड़ें दी गंढ छोड़ियै ते नदी दे कंढे बेहियै ते कीर्तन करन लगी पेआ। राधे राधे गोविंद गोविंद। गंढ कोल छोड़ी, कोल गंढ छोड़ियै ते कृष्ण दा कीर्तन करन लगी पेआ। कीर्तन करदे करदे चेता भुल्ली गेआ, न्हेरा होई गेआ। सोचन लगा, हून घर जाना ते मां ने आखना, "तू अज्ज बी निं बेचे।" जित्थै नदी दे कंढे बैठे दा हा ना, उत्थै इक पत्थरा गी आखन लगा, "ठाकुर जी, एह् मी गंढ छोड़ियै जा दा, एह् बेची ओड़ेओ, हफ्ते बाद आनियै मी पैसे लेई जां।" अड़ेआ, जिसी पत्थर बिच भगवान लब्भा दा, ओह् कपड़े बेचने जोड़ा ऐ। पत्थर गी केह् आखा दा? पत्थर च उसी कृष्ण लब्भन लगी पेआ। इन्नी अक्ख साफ होई दी ही नामदेव दी कि आखला, "बंसी आह्लेआ, कपड़े बेची ओड़ेआ, हफ्ते बाद आनियै में तेरे कोलू पैसे लेई जांग।" चुप करियै गंढ छोड़ियै ते घरा गी चली गेआ। ओह् नमें कपड़े हे, लोक चुक्कियै लेई। एह् फक्कड़ होंदे न, इ'यै लेह् मलंग लोक होंदे, परवाह निं होंदी, चली गेआ तां परवाह निं, कोई आई गेआ तां परवाह निं। एह् निं नफा नुकसान दिखदे जेह्ड़े रब्ब दे प्यारे होंदे। एह् सोचदे लेइयै केह् आए हे जेह्ड़ा घाटा पेआ, ते लेइयै जाना केह् ऐ जेह्ड़ा सानूं कोई घाटा पेआ। खाली आए हे जिस दिन, जिस दिन जाना खाली जाना, इत्थूं लेआ इत्थै छोड़ियै चली गे, फिर दुखी कैह्ली होना? दुखी ते ओह् बंदा होवे जेह्ड़ा कुछ लेइयै आए दा ते जेह्दा गुआचेआ। जो कुछ लेआ इत्थूं लेआ, जो कुछ छोड़ियै जा दे इत्थै जा दे। महाराज जी जिसलै घर गेआ, मां ने आखेआ, "देई आया दुहारे?" आखन लगा, "देई आया।" ते देई कुत्थै आए दा? ओह् नदी दे कंढे छोड़ी आए दा। इक पत्थरा गी जामन खलैरी आए दा गुआही। आखन लगी, "पैसे कदूं?" आखला, "इक हफ्ते बाद।" इक्को बंदे ने सारे खरीदी ले। आखन लगी, "ओह् केह्ड़ा बंदा हा जिन्नै सारे खरीदी ले?" ते खरीदे दे कु'न हे? बंसी आह्ले गी देई आए दा हा। ओह् कोई पिच्छूं दा प्यो आया, आखन लगा, "ओह् पैसे कुत्थूं थ्होने? तेरा मुड़ा कपड़े उत्थै छोड़ी आया, लोक लेई गे चुक्कियै।" जिसलै इन्नी गल्ल आखी, मां गी गुस्सा चढ़ी गेआ। उन्न आखेआ, "अग्गें चलो, गंढ बज्झी दी घर लेई आंदा, हुन मुफ्त देन लगी पेआ, मुफ्त लोटी पान लगी पेआ।" मां ने निक्खरेआ, डांटेआ। उन्न आखेआ, "दफा होई जा घरा, दिक्खने आं तूं रुट्टी कुत्थूं खन्ना।" मां ने घरा कड्ढी ओड़ेआ नामदेव गी। "दिक्खने आं तेरा कि'यां गुजारा होंदा।" जिसलै मां ने आखेआ, "दफा होई जा घरा, पैसे लेइयै आया," आखन लगा, "मां, मिगी निक्खरेआं निं ऐ, हफ्ते बाद च तुगी पैसे लब्भी जाङन।" हफ्ता होआ, मां ने आखेआ, "जा पैसे लेई आ।" जिसलै गेआ ना, ते जिस पत्थरा गी जामन खलैरी आए दा हा ना गुआही, उस बट्टे कोल गेआ नामदेव, आखन लगा, "ठाकर जी, गंढ बेची ओड़ी, देओ हां किन्ने दी बेची?" महाराज जी, इतिहास ऐ, संत नामदेव दी खातर ओह् पत्थर सुन्ने दा बनी गेआ। इतिहास ऐ कलयुग दे विच। भजन दिक्खो केह् चीज होंदी ऐ। भजन करने आह्ला बंदा कदें घाटे च नेईं। घाटे च ओह् बंदा जेह्ड़ा भजन नेईं करा। लोक ते बनदा, परलोक भी बनाई ओड़दा। ओह् पत्थर सुन्ने दा बनी। नामदेव ने ओह् सुन्ने दा पत्थर लेआ, इ'यां दसदा दसदा, लोक चलाक थोड़े जेह्ड़ा सपालियै लेआंदा। हां, कोई थुआढ़ा सपालियै लेंदा। संत भगत दसदा दसदा आवा दा, जिसलै मां ने दिक्खेआ सुन्ने दा बट्टा लेई आया। इ'यां कदें बेचारे गी कुसै ने इज्जत कन्नै नेईं बुलाया, पर जिस दिन सुन्ने दा बट्टा लेई आया ना, उस दिन मां ने भी घोटियै गले लाया, "मेरा नामा पुत्तर बड़ा चंगा।" एह् दुनिया महाराज जी, एह् जिन्ना चिर थुआड़ियां लत्तां चला दियां ना, घर आह्लें गी कम्म करियै देआ दे, इन्ना चिर सैल लग्गा दे ओ, जिस दिन एह् शरीर जवाब देई गेआ, कुसै ने मूंह बी निं लाना, कुसै ने लागै बी निं बौह्ना थुआड़े। एह् बी सनाई ओड़ना। एह् मतलबी संसार ऐ, कम्मा दा यार ऐ संसार। मां ने घोटियै गले लाया, सिरा पर हत्थ फेरेआ, "मेरा नामा पुत्तर बड़ा चंगा ऐ, दिक्खा सुन्ने दा बट्टा लेई आया। दे बच्चू, एह् सुन्ने दा पत्थर ही।" आखन लगा, "मां, एह्दे कोलूं इन्ना सुन्ना तुआरी लैयां जिन्ने दे तेरे कपड़े हे, लालच निं करेआं।" जेह्ड़ा लालची बंदा होंदा, ओह्दे पल्ले कक्ख निं, ओह्दे हत्थ कुछ निं। लालच कदें निं करो, कदें निं करो। लालची बंदा सदा भुक्खा रौह्ग, सदा भुक्खा। कोशिश करो संतोषी बनने दी। लालची बंदे दे पल्ले कुछ निं होंदा, कंगाल होई जंदा ओह् बंदा। संतोष करना, परमात्मा, जिन्ना तू मिगी दित्ते दा, बड़ा कुछ दित्ते दा परमात्मा। मेरी इन्नी औकात नहीं ही कि जिन्ना तू मिगी देई ओड़ेआ। एह् आखना, एह् नहीं आखना मिगी तू दित्ता गै कक्ख नहीं, मिगी तू दित्ता गै कक्ख नहीं। जेह्ड़े पले पले एह् गल्ल आखदे ना, सज्जनो, गरीब होई जंदे। एह् आखना, "रब, तू बड़ा कुछ दित्ते दा, तू मनुक्ख जन्म देई ओड़े दा, और तू मिगी केह् देना हा प्रभु? दो टैम ते रुट्टी दा ग्राह देआ।" धन्यवाद तेरा कृष्ण, धन्यवाद। केह् होया? मां गी आखा दा, "मां, इन्ना सुन्ना तुआरी लै जिन्ने दे तेरे कपड़े हे, लालच नहीं करेआं।" मां आखन लगी, "दे उरे, एह् सुन्ने दा बट्टा मिगी।" जिसलै मां ने खोता ना नामदेव कोलों, लालच कीता ना, जिसलै मां दे हत्था च गेआ ते ओह् पत्थर बनी गेआ। जिसलै नामदेव दे हत्था च आंदा ते ओह् सुन्ना बनी जंदा। जिसलै घरा आह्ले खोंदे ते ओह् बट्टा बनी जंदा। चमत्कार होन लगी पेआ। अड़ेआ, भगवान ने मदद ते ओह्दी करनी ही जेह्ड़ा ओह्दा भजन करदा, सारे टब्बरा दा कोई ठेका थोड़े लेदा हा परमात्मा ने। जिसलै नामदेव दे हत्था च जंदा, ओह् सुन्ना बनी जंदा, मां दे हत्था च जंदा ते ओह् बट्टा बनी जंदा। मां आखन लगी, "मोआ सारी दिन सत्संगें च रौंह्दा, साधुएं संतें कोल बेही रौंह्दा, कोई जादू सिक्खी आए दा ई, सुन्ने दे बट्टे बना दा, बट्टें दे सुन्ने बना दा।" सज्जनो, रब दी लीला दा नहीं पता लगदा। आखन लगी, "कुतै जंतर मंतर सिक्खी आया लगदा ऐ, सारी दिन रौंह्दा बाबें कोल बैठे दा, साधुएं कोल, सुन्ने दे पत्थर बनांदा, पत्थरें दे सुन्ने बनांदा।" घरा आह्ले नामदेव गी घरा कड्ढी ओड़ेआ, धक्के मारियै कड्ढी ओड़ेआ, "जा घरा निकलियै दिक्खने आं तेरा गुजारा कि'यां होंदा।" जि'यां नामदेव गी घरा कड्ढेआ ना, ते कोई दुखी थोड़े होया ओह्। नामदेव दुखी थोड़े होया। घरा आह्लें आखेआ, "जा, दफा होइयै दिक्खने आं तेरा गुजारा कि'यां होंदा, कुत्थूं खन्ना तूं?" हसदा हसदा चली, संत हे ना, संत गी केह् परवाह? घरें कोलू बाहर उंदी मती इज्जत होंदी, घरें च इन्नी इज्जत नहीं होंदी जिन्नी बाहर उंदी इज्जत होंदी। नामदेव हसदा हसदा चली, केह् कीता? ग्रां कोलू बाहर इ'यां प्हाड़ी उप्पर जंगल है, उत्थे इक कक्खें दी कुल्ली पाई लेई पिंडा कोलू बाहर। आखला, खरा होया, पापियें कोलू खलासी होई गेई, हुन भजन करंग दिन रात। पिंडा कोलू बाहर जंगल च इक कुल्ली पाई लेई ते राम राम जपन लगी पेआ। इक दिन कुतै कुल्ली दे अंदर जोत बाली दी ही, जिसलै भुक्ख लगदी ही ते ग्रां च जंदा हा, टिक्कड़ मंगियै ते खाई लैंदा हा। बस इन्ना हारा गै कोल ऐ ही, होर कुछ नहीं ही। इक दिन कुतै कुल्ली दे अंदर जोत बली दी ही, ओह् अग्ग लग्गी ते कुल्ली गेई सड़ी। कुल्ली गेई सड़ी। ग्रां दे लोकें सोचेआ, गरीब बंदा बेचारा, संत बंदा, घर आह्लें कड्ढी ओड़े दा, चलो कुल्ली गी अग्ग लग्गी, बेचारे दा समान गै बचाई लैचे। लोक केह् करा दे? कुल्ली दे विचों समान कड्ढी कड्ढी बाहर रखा दे। ते स्याल ऐ, ठंडे दे दिन ऐ, इक दो खट्ट, मंजा, कंबल, ओह् चलो ओह् बचाई लैने आं। बेचारा कुत्थूं खाग, कि'यां रौह्ग? ते लोक अंदरा समान कड्ढी कड्ढी बाहर करा दे हे। जिसलै नामदेव बाहरा आया, दिक्खेआ ते कुल्ली गी अग्ग लग्गी दी ते लोक समान बाहर कड्ढा दे। नामदेव आया, जेह्ड़ा लोकें समान बाहर कड्ढे दा, ओह् चुक्की चुक्कियै ते अग्गा च सुट्टा दा, आखा दा, "भगवान, धन्यवाद तेरा, चलो कुल्ली सड़ी गेई, खलासी होई, हुन चिंता ते कोई नहीं ना रेही।" इ'यां माड़ी जी चिंता ऐ, एह् बी सड़ी गेई ते टैंटा मुक्की। जित्थे रात आई कट्टी लै कर। लोकें समान बाहर कड्ढेआ ते उन्नै फिर फूकी ओड़ेआ। अग्गे सिर्फ घर आह्ले नाराज हे, फिर पूरा ग्रां नाराज होई। पिंडा दे लोकें आखेआ, "बड्डा महात्मा बने दा, बड्डा संत बने दा, तां गै इसी घर आह्लें बाहर कड्ढे दा ऐ। असें अग्गी चों समान बाहर कड्ढेआ ते इन्नै फिर फूकी ओड़ेआ। अज्ज दे बाद इसी रुट्टी देना बंद करी ओड़ो, दिक्खने आं कुत्थूं खंदा ऐ।" सुनेओ नामदेव दी कथा। कलयुग विच जिदा कोठा रब ने बनाया, रब आया हा कोठा बनान, मुरली आह्ला। जिसलै कोठा सड़ी गेआ, स्याला दे दिन, दिसंबर म्हीना, ठंड बड़ी, ओह् म्हीने बड़ी ठंड होंदी। अग्गे ते घर आह्ले गै कड्ढे दा हा, फिर ग्रां ने सेकी ओड़ेआ उसी। ते इसी ना रुट्टी देनी, ना इसी कुल्ली बनाइयै देनी, दिक्खने आं कि'यां स्याल कढदा ऐ। ते नामदेव गी परवाह बी हैनी। भजन करने आह्ले गी फिकर कैह्दा महाराज जी? जेह्ड़ा भजन करदा उसी फिकर नहीं होंदा ऐ, ओह्दा फिकर मारी ओड़दा परमात्मा, ओह्दा फिकर ओह् करदा महाराज जी। स्याला दे दिन ठंड बड़ी ही, कुल्ली सड़ी गेदी ही। नामदेव नाम जप्पा दा, माला फेरा दा, पिंडा दे लोक कोठें पर चढ़ी चढ़ी तमाशा दिक्खा दे, दिक्खने आं बड्डा महात्मा बने दा, आपे पिंडा गी दौड़दा, आपे वापस औंदा। ते नामदेव ने सोचेआ जे ठंडा कोलू डरदे मी ग्रां चली गेआ ते लोक कि'यां मन्नन कि भगवान दा नां ऐ। इ'नें लोकें गी दस्सना कि भगवान दे नां च किन्नी शक्ति ऐ। मरी जांग लेकिन ठंडा च घर नहीं जांग। महाराज, कक्कर पेदा, ठंड पवा दी बड़ी, स्याल, तुसेंगी पता किन्नी ठंड होंदी। जिसलै नामदेव भजन करा दा हा, पिंडा आह्ले तमाशा दिक्खा दे हे, बड्डा महात्मा बने दा दिक्खने आं, कोई ते हैनी मदद करन आया, पर मुरली आह्ले कोलू रौह्न नहीं होए। जिदा भजन करा दा हा ना, ओह्दे कोलू नहीं रौह्न होया। उस्सै मौके बंसी आह्ला आई गेआ, हत्था बिच देसी कांडी फड़ी दी, मिस्त्री बनियै नामदेव दे कोल आनी पुज्जा। कौन? मुरली आह्ला। अग्गे नामदेव माला जप्पा दा, राम राम जप्पा दा, बंसी आह्ले ने आवाज मारी, "ओ भाई, कुसा ने कोठा बनाना ते बनाई लैओ, पता ऐ कि इसी लोड़ ऐ कोठे दी, स्याल ऐ, ठंड बड़ी ऐ।" भगवान आखा दे, "कुसा ने कोठा छप्पर बनाना ते बनाई लैओ।" गांदे नहीं ऐ, "नामदेव दी बनाई छपरी ते धन्ने दियां गवां चारियां।" एह् दो भगत होए ना कलयुग च, जिंदे कम्म रब करन औंदा। ते भजन दा कमाल ऐ महाराज जी। भगवान ने आखेआ, "कुसा ने कोठा बनाना ते बनाई लैओ।" नामदेव चुप, पल्ले गै कक्ख नहीं बेचारे दे, बोले कि'यां? बोले ते ओह् जेह्दे पल्ले कुछ होवे। बेचारे दे पल्ले कक्ख निं। उ'ऐ हे पल्ले जेह्ड़ियां तुलसी दियां चार मालां पाई दियां। फिर भगवान ने आखेआ, "कुसै ने कोठा बनाना ते बनाई लैओ।" नामदेव गी ठंड लग्गा दी ही, पल्ले कुसै है निं ही। आखन लगा, "मिस्त्री, मेरी जान निं खा, मेरा सिर निं खा, तुगी निं लब्भा दा कि में भजन करा दा? कोठे बनाने ते जा ग्रां दे बिच लोकें दे बना जाइयै, ऐवें मेरे सरैह्ने रौला पाए दा ई।" भगवान नामदेव कोल आए दे, नामदेव परवाह गै निं करा दा, नामदेव परवाह गै निं करा दा। भगवान ने सोचेआ, भला स्यापा बनी गेआ, जिदा कोठा बनाना ओह् मिगी झल्ला दा निं, ते जे राती ठंड लग्गी ते इन्न जाना मरी, ते मेरे नां गी कलंक लग्गी जाना। ते ओह् नामदेव मरी गेआ, भगवान ने केह्ड़ी मदद कीती? रब कोई लोकें दे कोठे थोड़े बनान आए दा, नामदेव दा बनान आए दा। जिसलै नामदेव ने आखेआ, "कोठे बनाने, जा ग्रां बिच बना जाइयै," उस्सै मौके भगवान ने ग्रां दे दुआले फराटी मारी ते फिर नामदेव कोल आई। पता कि एह्दे पल्ले कक्ख निं, तां निं बोला दा बेचारा, पर जरूरत है ही, स्याल कड्ढना हा। भगवान ने आखेआ, "भाई, कुसै ने दोबारा कोठा बनाना ते बनाई लैओ, कुसै ने दोबारा कोठा बनाना ते बनाई लैओ।" पता कि एह्दे पल्ले कक्ख निं ऐ। नामदेव घेसला होए दा हा, जरूरत ते है गै हे, स्याल हे, कुल्ली दी जरूरत ते है ही। जिसलै भगवान ने आखेआ, "दोबारा कोठा बनाना ते बनाई लैओ," नामदेव आखा, "थोड़ा जेहा होर सस्ता होई लैन दे।" फिर भगवान ने आखेआ, "कुसै ने दोबारा कोठा बनाना ते बनाई लैओ।" नामदेव आखन लगा, "भाई गल्ल सुन मिस्त्री, बनाना ही ते बनाई ओड़, पर दोबार थ्होना निं। पैह्ले गल्ल कीती दी खरी होंदी। जे तेरा मन करा दा बनाने गी ते बनाई ओड़, पर दोबार थ्होना निं। मी करदा गै कक्ख निं ते दोबार दें कुत्थूं?" हैं? दिक्खो महाराज जी, फकीरी दिक्खो। सज्जनो, भगवान आखन लगे, "चल, जिसले होग उसले देई ओड़ेआं।" आखदा, "गलत गल्ल ऐ, मेरियां शर्तां सुनी।" आखा दा, भगवान कोल बेहियै मनासा सिरा पर बन्ने, देसी कांडी फड़ी दी बंसी आह्ले ने। आखला, "बोल।" आखन लगा, "सुन लै, कोठा बनाना ई ते बनाई ओड़, दोबार थ्होना निं ओ, ते मटीरियल बी तू घरा लेआना ई, ओह् बी मी हैनी ओ देना।" भगवान ने आखेआ, "शुक्र ऐ मन्नी ते गेआ ना, कुतै इत्थूं बी निं मुक्करी जाए, नेईं ते स्याल ऐ, इन्न मरी जाना ते मेरे नां लग्गी जाना।" सज्जनो, उस मौके मुरली आह्ला नामदेव दी छपरी बनान लगी पेआ, कोठा बनन लगी पेआ नामदेव दा। नामदेव कोल माला जप्पा दा, सीताराम सीताराम करा दा, बंसी आह्ला कोल कोठा बना दा। जिसलै ग्रां कोलू बाहर बनी ना कोठी नामदेव दी, भगवान मिस्त्री बनियै आए दा हा। जिन्न सुन्ने दी द्वारका मिंट च बनाई ओड़ी, ओह् नामदेव दी कोठी छोड़दा हा। जिसलै ग्रां कोलू बाहर कोठी बनी, चंगी, उप्पर डिजाइन पेआ, इत्थै सधारण मिस्त्री ऐसे ऐसे डिजाइन पाई ओड़दे, ओह् ते भगवान हे। जिसलै प्हाड़ी दे उप्पर कोठी बनी, बड़ी सोह्नी, बड़ा सोह्ना डिजाइन पेआ ना, ते ग्रां दे लोकें गी लग्गी अग्ग, सड़ी गे लोक, जेह्ड़े आखदे, "दिक्खने आं कुत्थै रौंह्दा ते कुत्थूं खंदा।" ग्रां दे लोक आखन लगे, "यार, करदा बी कक्ख निं, सारी दिन माला फेरदा रौंह्दा, सारी दिन भजन करदा रौंह्दा, इन्नी सोह्नी कोठी कि'यां बनाई ऐ? इ'यै लेइयां कोठियां साढ़ियां निं, जि'यै लेइयां एह् बनाई ऐ।" ते जेह्ड़े शरारती बंदे बी कुछ पिंडा च होंदे, ओह् आखन लगे, "पिंडा कोलू बाहर औंदा, कोई दो नंबर दा धंधा करदा होना, चिट्टा बेचदा होना। एह् दुनिया महाराज छोड़दी ऐ? एह् दुनिया निं छोड़दी।" जेह्ड़े शरारती हे, आखन लगे, "ग्रां कोलू बाहर औंदा, राती दो नंबर दा कम्म करदा होना, तां कोठी बना दी, इ'यां कोठी थोड़े बनदी ही।" लोक लगे भांति भांति दियां गल्लां करन। नामदेव मस्त। इन्ने धड़ी केह् होआ, जिसलै कोठी त्यार होई गेई, बड़ी सोह्नी कोठी बनी, बंसी आह्ले ने बनाई नामदेव दी। इन्ने धड़ी ग्रां दे जेह्ड़े शरीक भ्राऽ हे ना, बलाई दे लोक, ओह् बी लाग्गे लाग्गे औन लगी पे। एह् दुनिया ऐ, जिसलै पल्ले कक्ख निं होग ते थुआड़े लाग्गे अपने बी नट्ठी जाने, ते जिसलै पल्ले होग ते जेह्ड़े टुट्टे भज्जे दे रिश्तेदार, ओह् बी जागी पौने। एह् दुनिया ऐ। उस्सा समें ग्रां दे जेह्ड़े शरीक भ्राऽ हन, ओह् आए, आखन लगे, "नामदेव यार, एह् कोठी बड़ी शैल बनाई आ, किन्ने पैसे लग्गे? ते मिस्त्री कुत्थूं लेदा तूं, एह् जेह्ड़ा उप्पर लग्गे दा? मड़ा, बड़ी सोह्नियां कोठियां बनांदा, इस मिस्त्री दा नांऽ केह् ऐ ते एह्दा एड्रेस केह् ऐ?" ग्रां दे लोक पुच्छन लगे, "बड़ा शैल कम्म करदा, ते मिस्त्री कौन ऐ भगवान कृष्ण?" नामदेव आखन लगा, "बेचारा मिस्त्री दा में बी निं एड्रेस पुच्छेआ, उ'आं बेचारा मुफ्त कोठियां बनांदा, लैंदा दुंदा कक्ख निं ऐ, मटीरियल बी घरा लेआंदा ऐ।" नामदेव बेचारा सिद्धा सादा सच्च बोली ओड़ेआ। सच्च बोलने आह्ले गी रब्ब लभदा। नामदेव कोई चलाक थोड़े हे। आखन लगा, "मिस्त्री बेचारा मेरा वाकफ ते निं ऐ, पर उ'आं मुफ्त कोठे बनांदा, लैंदा कक्ख निं।" होर अग्ग लग्गी गेई पिंडा दे लोकें गी, मुफ्त कोठे बनांदा, इ'यै लेआ मिस्त्री तुप्पेआ कुत्थूं इन्नै? "पुच्छां भला तेरा नांऽ केह् ऐ?" नामदेव ने आखेआ, "पुच्छी लैन्ना।" नामदेव ने आखेआ, "मिस्त्री ख'ल्ल आ भाई इक मिंट, एह् मेरे ग्रां दे भ्राऽ न, बलादरी दे शरीक भ्राऽ न, एह् पुच्छा दे तेरा नांऽ केह् ऐ?" ते भगवान कृष्ण आखन लगा, "वैसे मेरा नांऽ अंतर्जामी ऐ, मिगी अंतर्जामी आखदे।" "अच्छा, ते पुच्छां इसी रौंह्दा कुत्थै ऐ? एह्दा एड्रेस केह् ऐ? कुसै ने कोठा बनाना होग ते।" नामदेव ने पुच्छेआ, "मिस्त्री, रौह्ना कुत्थै होन्ना?" भगवान आखा दे, "कोई जगह ऐसी है नहीं जित्थै में नेईं रौंह्दा।" ओह् ग्रां दे लोक आखन लगे, "जि'यै लेआ सदाई एह् ते इ'यै लेआ सदाई मिस्त्री, दो इक्को लेह् न।" दस भाई, ओह् स्हेई आखा दा भगवान, लोकें गी समझ गै निं आवा दी। स्हेई आखेआ भी कोई जगह ऐसी है नहीं जित्थै में नेईं रौंह्दा। भगवान ते हर जगह रौंह्दा, पर लोकें सोचेआ सदाई ऐ। नांऽ दिक्खो कि'यै लेआ, अंतर्जामी ऐ, ते है गै अंतर्जामी, ओह् ते फिर अंदरा दियां बुझदा ऐ। जिसलै भगवान ने कोठा बनाया ते ग्रां दे लोक आखन लगे, "नामदेव जे मुफ्त कोठे बनांदा ऐ, लैंदा कक्ख निं, ते तेरी बाकफी ऐ यार, आख इसी साढ़ा बी इक इक बनाई ओड़, जे मुफ्त बनांदा ते अस बी तेरे शरीक भ्राऽ बलादरी दे लोक आं।" नामदेव आखन लगा, "कोई गल्ल निं, मेरा बनी लैन देओ, फिर थुआड़ा बी इक इक बनी जाग।" जेह्ड़े संत होंदे, ओह् खु'ल्ले दिला दे होंदे। "मेरा बनदा ते थुआड़ा बी नंबर लग्गी जाग, पुच्छी दिन्ना।" फिर नामदेव ने आखेआ, "मिस्त्री ख'ल्ल आ भाई।" जिसलै फिर भगवान ख'ल्ल आए, "दस्सो जी।" नामदेव आखा दा, "यार, तू मुफ्त कोठे बनाना, लैंदा दिंदा कक्ख निं, ते मेरे ग्रां दे मेरे भ्राऽ न, शरीक भ्राऽ बलादरी दे लोक न, यार, तू मेरा कोठा बनाया ते इंदा बी इक इक कोठा बनाई ओड़, सारा पिंड पक्का होई जाग।" जेह्ड़े संत होंदे, ओह् कोई दुख थोड़े करदे। संत कुसै दा दुख नहीं करदे। दुख करने आह्ला बंदा कदें जिंदगी च तरक्की नहीं करदा, एह् चेता रक्खी। दुखी बंदा कदें भी जिंदगी दे विच तरक्की नहीं करदा। तरक्की ओह् बंदा करदा ऐ जेह्ड़ा आखदा, "परमात्मा सारें दा भला करे, कोई बंदा गरीब नहीं रवे।" नामदेव ने आखेआ, "यार, तू, एह् मेरे भ्राऽ न, इंदा बी इक इक कोठा बनाई ओड़, मुफ्त बना दा।" भगवान ने सोचेआ, "एह् स्यापा बनी गेआ मेरे लेई, फाह् बनी गेआ। मी ते नामदेव दी छप्परी बनान आया हा, ते सारा ग्रां गै त्यार होई गेआ, लिस्टां बनन लगी पेइयां, पैह्ले कोह्दा बनना, दूए नंबरा च कोह्दा बनना, मुफ्त। हून थुआड़े ग्रां गै कोई मिस्त्री आई जाए, भी मुफ्त कोठे बनाई लैओ, ते तुस छोड़दे ओ? बेशक थुआड़े डबल स्टोरी हो, तां बी तुसें आखना, "चलो, फ्लैश गै बनाई लैओ।" मुफ्त केह्ड़ा बंदा छोड़ग? कोई आखग, "रसोई गै बनाई लैओ।" लगियां लिस्टां बनन। भगवान ने सोचेआ, "भला फाह् बनेआ, मी ते नामदेव दी कोठी बनान आया हा, ते सारा ग्रां त्यार होई गेआ।" भगवान ने आखेआ, "हून इंदे कोलू खलासी कि'यां करां?" भगवान ने आखेआ, "नामदेव, मी ओह्दे कोठे मुफ्त बनाना, जेह्ड़ा अपने आह्ले पैह्ले अग्ग लाइयै ते फूकी आए।" जिसलै भगवान ने आखेआ ना, "ओह्दा कोठा मी बनाना, जेह्ड़ा अपने आह्ला अग्ग लाइयै फूके।" ते नामदेव ने आखेआ, "जाओ भाई, अपने-अपने कोठे गी अग्ग लाई आओ, जे नमां बनवाना ई ते।" ते ग्रां दे लोक आखदे, "ना भ्रा, उ'ऐ केह्ड़ा खरा, एह्दा केह् पता कुद्धरै निकली जाना, एह्दा ते ड्रैस गै कोई निं।" पैह्ला गै खरा। सज्जनो, ओह्दे बनदे जिसी विश्वास हो, जिसी विश्वास है परमात्मा। सारे चुप होई गे, इक निं बोलेआ बनाने आह्ला। उस्सै मौके लिस्ट फटी गेई। विश्वास थोड़े। भगवान ने आखेआ, "जाओ, अपने-अपने मकानां गी अग्ग लाई आओ, जे नमें बनाने न।" आखले, "ना, ना, पराना गै खरा, हैन्नी बनाना।" केह् पता मिस्त्री ने कुसलै नमुक्करी जाना। सज्जनो, जिसलै नामदेव दी छपरी बनी, कोठा बनेआ, उस समें घर आह्ले बी I गे, रिश्तेदार बी I गे, ग्रां दे लोक बी आन लगी पे। जिसलै बेचारे कोल पल्ले कक्ख निं, कोई लाग्गै निं ही जा दा। रिश्तेदार आवा दे, बड़ी सोह्नी कोठी बनाई, भगवान दे हत्थ लग्गे दे होन ते कोठी की निं शैल होवे? ते जिसलै सारे आवा दे, कोई पुच्छा दा, "नामदेव, किन्ने पैसे लग्गे मकाना पर? नामदेव, किन्ना मटीरियल लग्गा?" पुछदे निं जिसलै कोठा बनदा। नामदेव सोचन लगा, "भला स्यापा बनी, एह् कोठा निं बनेआ, एह् ते मेरे लेई फाह् बनी।" जिसलै कोठा निं ही, कोई 10 मालां फेरी लैंदा हा, जदुआं दा कोठा बने दा, लोक मिगी भजन गै निं करन देआ दे। कोठा भजन दे विच विघ्न ऐ। सज्जनो, उस्सै मौके भगवान बनाइयै गेआ, नामदेव ने अग्ग लाई ते छप्पर फूकी ओड़ेआ। भगवान बनाइयै जा दे, नामदेव अग्ग ला दा। आखा दा, "मिगी निं चाहिदा कोठा, मिगी ओह् कुल्ली खरी जित्थै बेहियै कोई लाग्गै ते निं ही औंदा, राम राम ते जपदा हा ना।" इ'यै लेआ फक्कड़ नामदेव। नामदेव दी बनाई छपरी ते धन्ने दियां गवां चारी। कलयुग दे विच कोठा सड़ी, फिर सारे नट्ठी गे लाग्गे जेह्ड़े आए दे। नामदेव दा भजन फिर शुरू होई। भजन करदे करदे कुल्ली दे विच नामदेव बुड्ढा होई गेआ। इक दिन भगवान गी भोग ला दा हा ते केह् आखा दा नामदेव? आखा दा, "बंसी आह्लेआ, सारी उम्र तेरी पूजा करदे करदे बुड्ढा होई गेआ, अजें धोड़ी तेरे दर्शन नहीं होए।" हालांकि 70 बारी नामदेव दे घर भगवान आया हा, 70 बारी, पहचानेआ नहीं। मिस्त्री बनियै बी आया, नेईं पनछोया, नेईं पनछोंदा भाई, नेईं पनछोंदा ओह्। नामदेव आखन लगा, "भगवान, हून दर्शन देई ओड़, तेरी पूजा करदे करदे, तुगी भोग लांदे लांदे सारी उम्र बीती गेई ऐ ठौकरा, इक बारी दर्शन देई ओड़।" ठौकरें अग्गें बेहियै नामदेव आखा दा, आकाशवाणी होई उ'नें ठौकरें दे विचों, आकाशवाणी होई, "नामदेव, चिंता निं कर, 70 बारी तेरे घर आया, तू पहचानी गै निं सकेआ। कोठा तेरा बी में बनाई गेआ हा, तेरे कोलू पनछोया निं, पर जा, सवेरे जिसलै तू भोग लागा ना, तेरा भोग खाने लेई में स्पैशल आऊं।" एह् भगवान ने आखेआ, "सवेरे तेरा भोग खान आऊं।" नामदेव सारी रात सुत्ता निं, त्यारी करदा रेहा कि भगवान गी कैह्दा भोग लाना ऐ, भगवान ने खान औना ऐ। आखे दा भगवान ने। सवेरे नामदेव ने रोटियां बनाइयां, फुलके बनाए, ते पैह्ले लोक फुलके बनाइयै ते पूने बिच रखदे, पूने च लपेटी ओड़ने, ते सारे टब्बरा ने सारा दिन खंदे रौह्ने। कोई एह् थोड़े इक इक फुलका तवे पर बनदा, 15-15, 16-16 दे जी होंदे हे, इक इक फुलका कदूं बना दा? कट्ठे छाबड़ी भरी ओड़नी ते सारा दिन खंदे रौह्। पूने बिच लपेटे दे नामदेव ने फुलके ठौकरें अग्गें धरे। सुनियो, घ्योआ दा कुज्जा लैन गेआ, ते जिसलै ठौकर आग ते चुपड़ी चुपड़ियै खलांग, देसी घ्यो लाइयै। फुलके ठौकरें अग्गें धरे, घ्यो लैन गेआ, इन्ने धैड़ी इक काला कुत्ता आया, चंगा पले दा, चंगा कुत्ता पले दा आया। ओह् पूने गै रुट्टी, जिन्ने फुलके हे सारे गै चुक्के ते कुत्ता लेइयै निकली। जिसलै कुत्ता फुलके लेइयै गेआ ना, ते नामदेव घ्योआ दा कुज्जा लेइयै आवा दा हा, बुड्ढा बी होई गेदा हा बेचारा। जिसलै कुत्ता रुट्टियां लेइयै गेआ ते नामदेव आखन लगा, "कुत्ता होई गै निं सकदा, एह् बी काला ते मेरा मुरली आह्ला बी काला ऐ, एह् मेरा मुरली आह्ला ऐ, एह् कुत्ता निं होई सकदा।" नामदेव घ्योआ दा कुज्जा लेइयै उस कुत्ते दे पिच्छे दौड़ेआ। अग्गे अग्गे कुत्ता जा दा रुट्टी लेइयै, पिच्छे पिच्छे नामदेव घ्योआ दा कुज्जा लेइयै जा दा। ते केह् आखा दा, "ठाकुर जी, सुक्कियां निं खाएओ, चुप्पड़ियै खाएओ। इन्नी जल्दबाजी केह् ऐ? इन्नी जल्दी कैह्ली करा दे ओ?" कुत्ता अग्गे अग्गे जा दा, नामदेव घ्योआ दा कुज्जा लेइयै पिच्छे जा दा। सारे ग्रां दे लोक आखा दे, "नामदेव सदाई होई गेआ, सदाई होई गेआ, सदाई होई गेआ।" भाई, सदाई ते सामने लब्भा दा। कुत्ते गी ठाकर आखा दा, "ठाकर जी, सुक्कियां निं खाएओ, चुप्पड़ियै खाएओ।" पिच्छे पिच्छे दौड़ा दा हा कुत्ते दे, इन्ने धैड़ी ठेडा लग्गा ते डिग्गी पेआ। जि'यां डिग्गेआ ना, घ्योआ दा कुज्जा सुड़केआ, गोडे परा लहू बगी गेआ। अंदरा आवाज आई, "हे कृष्ण, सुक्कियां निं खायां, चुप्पड़ियै खायां।" उस कुत्ते दे विच मुरली आह्ला प्रगट होई, उस कुत्ते दे विच। कुत्ते विचों श्याम सुंदर प्रगट होई। अंदरा आवाज आई ना, हिरदे चों आवाज आई, "कृष्ण, सुक्कियां निं खायां, चुप्पड़ियै खायां।" कुत्ते दे विचों श्याम सुंदर प्रगट होई। भगवान आए, उ'नें नामदेव गी चुक्केआ, गले लाया। अग्गे नामदेव दे अत्थरू बगा दे, अक्खीं दे विचों छम छम पानी बगा। केह् आखा दा कृष्ण, बड़ी देर लाई। कृष्ण, दुनिया दियां गल्लां सुनी सुनियै हून ते मेरे अंदर सुनने दी शक्ति बी नहीं रेही। दुनिया पागल आखा दी, दुनिया सदाई आखा दी, दुनिया ने बड़ा कुछ आखेआ। कृष्ण, मड़ा, जे तूं नहीं भगतें दी संभालगा ते भगतें गी कु'न संभालगा? भगतें दी कु'न रक्षा करेगा? उस्सा मौके भगवान ने नामदेव गी चुक्केआ, पोटियै गले लाया, अत्थरू पूंझे अपने पितंबर कन्नै, अपने पितंबर कन्नै नामदेव दे अत्थरू पूंझे। जित्थे गोडे पर जख्म होए दा हा, भगवान उत्थे नामदेव दी कुल्ली च सुआलियै मलम पट्टी करा दे, नामदेव दी मलम पट्टी करा दे भगवान, मक्खन ला दे भगवान ओदे जख्में दे उप्पर। दिक्खो, कुत्ते विच भगवान मिलेआ नामदेव गी। और असें गुरु विच नहीं लब्भा दा, असें भगवान दी मूर्ति च नहीं लब्भा दा, नामदेव गी कुत्ते च भगवान लब्भा दा, प्रहलाद गी थम्म विच भगवान लब्भा दा, द्रौपदी गी साड़ी विच कृष्ण लब्भा दा। साढ़ियें अक्खें गी होई गेआ? साढ़ियां अक्खां इन्नियां मैलियां कि'यां होई गेइयां? सानू अपने मां प्यो च भगवान नहीं लब्भा दा, सानू अपने गुरुएं च भगवान नहीं लब्भा दा। ओह् कैह्दा भजन होया? उस्सा समें नामदेव गी कुत्ते चू भगवान तां मिलेआ कि नामदेव दी रुट्टी कुत्ता लेई गेआ, नामदेव घ्योआ दा कुज्जा लेइयै पिच्छे दौड़ेआ। ते जे थुआड़ी रुट्टी कुतै कुत्ता लेई जाए, तुस घ्यो लेइयै पिच्छे दौड़ो, तुस ते कुत्ते गी दुआई पाइयै मारी ओड़ो ते जां लत्तां भन्नी ओड़ो, फिर भगवान कुत्थों मिला? जे भगवान गी पाना ते जे कोई घ्यो जोड़े दा ते कुत्तें गी पाई ओड़ो, जेह्ड़े फिरा दे न गलियें च। थोड़ा कुत्ता है, हे भगवान। जिन्ने कुत्ते मी थुआड़े पिंड दिक्खे, इन्ने दिक्खे कुतै नहीं। कैली कि जां ते तुस उ'नेंगी सैल खलांदे ओ, जिस गली जन्ना इ'यां झुंडें दी झुंड बैठे दे। इन्ने कुत्ते बी कुसै ग्रां च निं लब्भे जिन्ने थुआड़े ग्रां दे बिच फिरा दे। क्यों? कि बाबे दी किरपा ऐ भाई। प्रसाद खंदे होने बेचारे, तां इत्थै बैठे। जित्थै खाने गी लब्भे उत्थै बेचारें जाना, ते जित्थै डांगा पौङन उत्थै कु'न जा? पर एह् बी ऐ भी बड्ढने आह्ले हैन निं। जे बड्ढने आह्ले होन ते रातीं ते बंदा इद्धर लंघे निं। नामदेव गी कुत्ते चू रब्ब लब्भी गेआ, लब्भी जंदा महाराज। जदों याद मुरली वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया। ओ भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां चों रोना पै गया वे। जदों याद हार वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया। ओ भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां चों रोना पै गया। जय हो। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। सानू भुल जाने वालेआ वे, डाढी अग तूं विछोड़े वाली लाई। सानू भुल जाने वालेआ वे, डाढी अग तूं विछोड़े वाली लाई। अखियां च रोना पै गया। ओ जदों याद मुरली वाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां च रोना पै गया। जय हो। हरि बोल। मिट्ठी मिट्ठी ताड़ी मारनी, मिट्ठी मिट्ठी। जय हो। हरि बोल। हर दम देंदी पीरां जग विच होका नी, साडे नाल प्यार पा के दे गया धोखा नी। साडे नाल प्यार पा के दे गया धोखा नी। साडे नाल प्यार पा के दे गया धोखा नी। सानू भुल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। सानू नूं भुल्ल जाण वालेआ वे, असां बैठे आस लगाई, अखियां च रोना पै गया वे, जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो, जय हो, जय हो, जय हो। श्री राधे। हरि बोल। हरदम हर तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां ने अक्खां तैनूं तरस नहीं आया ए, रोंदियां ने अक्खां तैनूं तरस नहीं आया ए, रोंदियां ने अक्खां तैनूं तरस नहीं आया ए। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां ने अक्खां तैनूं तरस नहीं आया ए, ओए रोंदियां ने अक्खां तैनूं तरस नहीं आया ए। सानूं भुल्ल जाण वालेआ वे, असां बैठे आस लगाई, सानूं भुल्ल जाण वालेआ वे, असां बैठे आस लगाई, अखियां च रोना पै गया वे, जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां च रोना पै गया वे, भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां च रोना पै गया। जय हो। सभी बड़े भाव से मीठी मीठी ताली की सेवा करते हुए श्री राधे। हरि बोल। श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। तो अज्ज दी इस शिव महापुराण दी कथा विच थुआड़े इस इलाके दे विधायक एमएलए साहब कर्णवीर घुम्मन जी, जिनेंगी तुसें सेवा करने दा मौका दित्ता हा और समाज दी सेवा करा दे न। नौजवान विधायक तुसें लब्भे दे, एमएलए साहब, दूसरा चेयरमैन बॉबी कौशल जी, और भी काफी बुद्धिजीवी लोक एमएलए साहब कन्नै आए दे न। थुआढ़े इस दसूहा कॉन्स्टिट्यूएंसी दे विधायक श्री एमएलए जी, तो ये व्यासपीठ, मैं अपनी तरफा, इस व्यासपीठ दी तरफा, सारी संगत दी तरफा बड़ा बड़ा उंदा धन्यवाद करङ, क्योंकि ओह् अपना कीमती समां कड्ढियै परमात्मा दे दरबार विच, इस परम पिता दा दरबार, आशीर्वाद प्राप्त करन आए न भोले बाबा दा, महादेव दा। और मैं इस व्यासपीठ उप्परा शंकर भगवान अग्गें प्रार्थना करङ, ऐसे नौजवान इ'यां गै समाज दी सेवा करदे रौह्न। और इस बारी तुसें उ'नें एमएलए बनाया, अगले बारी ओह् मंत्री बनन। और इ'यां गै तुसें लोकें दे कम्म करदे रौह्न, तुसें लोकें दियां सेवा करदे रौह्न। ऐसे नौजवान चाहिदे बी हैन, जेह्ड़े थुआढ़ी आवाज गी अग्गें पजान, इ'यां गै लोकें दा भला करदे रौह्न। तो मैं फिर इस व्यासपीठ उप्परा बड़ा बड़ा धन्यवाद करङ एमएलए साहब दा, होर बी जेह्ड़े कन्नै मोजिज लोक आए दे न। तो साढ़े एमएलए साहब कोई दो शब्द अपने रखङन, धन्यवाद करङन, क्योंकि उंदी एह् कॉन्स्टिट्यूएंसी ऐ। अस ते खैर जम्मू दे रौह्ने आह्ले आं, पर तुसेंगी ओह् प्रिय न, तुसें उ'नेंगी सेवा करने दा मौका दित्ते दा ऐ। थुआढ़े बिच ओह् औंदे जंदे न, थुआढ़े कम्म काज करदे न। तो हैं? चलो, 2 मिनट लेई धन्यवाद करी ओड़ो सारें दा, एमएलए साहब, 2 मिनट। तो साढ़े एमएलए साहब तो दो शब्द रखङन। क्योंकि उंदी कॉन्स्टिट्यूएंसी ऐ, उंदे इलाका ऐ। जय श्री राम। ਬਹੁਤ ਹੀ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਮੰਚ ਦੇ ਉੱਤੇ ਸ਼ੋਭਿਤ ਸਾਡੇ ਸੰਤ ਮਹਾਂਪੁਰਖ ਜੀ, ਬਾਬਾ ਈਸਰ ਦਾਸ ਜੀ ਦੀ ਪਵਿੱਤਰ ਜਗ੍ਹਾ ਦੇ ਵਿੱਚ ਅੱਜ ਆਪਾਂ ਸਾਰੇ ਜਣੇ ਬੈਠੇ ਹੋਏ ਹਾਂ। ਮੇਰੀਆਂ ਮਾਵਾਂ, ਭੈਣਾਂ, ਬਜ਼ੁਰਗ, ਇਸ ਕਥਾ ਨੂੰ ਕਰਵਾਉਣ ਵਾਲੀ ਸਾਰੀ ਪ੍ਰਬੰਧਕ ਕਮੇਟੀ, ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਪ੍ਰਣਾਮ, ਨਮਸਕਾਰ, ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਜੈ ਸ਼੍ਰੀ ਰਾਮ। ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਤੁਹਾਡੇ ਰੂਬਰੂ ਹੋਣ ਦਾ ਦੁਬਾਰਾ ਮੌਕਾ ਮਿਲਿਆ ਔਰ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਦੇ ਚਰਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹਾਜ਼ਰੀ ਲਗਵਾਉਣ ਦਾ ਮੌਕਾ ਦਿੱਤਾ ਤੁਸੀਂ। ਤਾਂ ਬਾਬਾ ਜੀ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ। ਮਹਾਰਾਜ, ਮੈਂ ਬੋਲਦਾ ਹੀ ਘੱਟ ਆ ਧਾਰਮਿਕ ਜਗ੍ਹਾ ਤੇ, ਤੁਹਾਨੂੰ ਹੀ ਸੁਣਨ ਆਈਦਾ ਸੀ। ਇਹ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਹੀ ਸਾਰੇ ਜਣੇ ਸੁਣਨ ਵਾਸਤੇ ਇੱਥੇ ਆਏ ਆ। ਗਰਮੀ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਰੇ ਬੈਠੇ ਆ, ਪਿਛਲੇ ਦਿਨਾਂ ਤੋਂ ਲਗਾਤਾਰ ਤੁਹਾਨੂੰ ਸੁਣ ਰਹੇ ਆ। ਔਰ ਜਿਹੜੀਆਂ ਵੀ ਮਨੋਕਾਮਨਾਵਾਂ ਤੁਸੀਂ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੇ ਹੋ ਇਸ ਜਗ੍ਹਾ ਦੇ ਉੱਤੇ, ਬੜੀ ਇਹ ਪਾਵਰਫੁਲ ਜਗ੍ਹਾ ਆ। ਜੋ ਤੁਸੀਂ ਮਨੋਕਾਮਨਾਵਾਂ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੇ ਹੋ, ਤੁਹਾਡੀਆਂ ਸਾਰੀਆਂ ਹੀ ਪੂਰੀਆਂ ਕਰਦੀਆਂ, ਤਦੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਆਉਂਦੇ ਹੋ। ਔਰ ਜਿਹੜੀਆਂ ਰਹਿ ਜਾਂਦੀਆਂ ਆ, ਉਹ ਦੁਬਾਰਾ ਆ ਜਾਓ। ਕਈ ਵਾਰੀ ਸਾਡੇ 'ਚ ਕੋਈ ਕਮੀ ਪੇਸ਼ੀ ਰਹਿ ਜਾਂਦੀ ਹੈ ਕੋਈ ਸੇਵਾ ਕਰਨ ਦੇ ਵਿੱਚ, ਬਾਬਾ ਜੀ ਵੱਲੋਂ ਕੋਈ ਕਮੀ ਪੇਸ਼ੀ ਨਹੀਂ। ਉਹ ਤਾਂ ਖੁੱਲ੍ਹੇ ਭੰਡਾਰੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਸਾਡੇ ਕੋਲੋਂ ਹੀ ਕੋਈ ਊਣਤਾਈਆਂ ਕਈ ਵਾਰੀ ਰਹਿ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ, ਉਹ ਆਪਾਂ ਊਣਤਾਈਆਂ ਦੂਰ ਕਰਕੇ ਦੁਬਾਰਾ ਬਾਬਾ ਜੀ ਦੇ ਕੋਲੋਂ ਮੰਗੀਏ। ਔਰ ਇੱਥੇ ਖੁੱਲ੍ਹੇ ਭੰਡਾਰੇ ਨੇ, ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਮਿਲਣੇ ਆ। ਕੋਈ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਦੇਖਿਆ ਜਾਂਦਾ ਵੀ ਇਹ ਤਗੜਾ ਹੈ ਜਾਂ ਮਾੜਾ ਹੈ, ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਮਿਲਣੇ ਆ, ਜਿਹੜਾ ਦਿਲੋਂ ਇੱਥੇ ਸਤਿਕਾਰ ਕਰਦਾ, ਦਿਲੋਂ ਇੱਥੇ ਆਉਂਦਾ। ਸੋ ਜਿਸ ਕੰਮ ਲਈ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਪਹੁੰਚਦੇ ਹੋ, ਪਰਮਾਤਮਾ ਤੁਹਾਡੀ ਸਾਰਿਆਂ ਦੀਆਂ ਮੰਗਾਂ ਪੂਰੀਆਂ ਕਰੇ, ਪਰਮਾਤਮਾ ਤੁਹਾਡੇ ਸਾਰਿਆਂ ਦੀਆਂ ਦਿਲ ਦੀਆਂ ਰੀਝਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਨੇ, परमात्मा पूरियां करे। और सानू भी जिन्नी समर्थ बख्शी है परमात्मा ने, असीं भी कोशिश करदे हां कि गुरु साहब दे चरणां दे विच लगिए और जो कुछ इत्थों लै सकदे हां, ओह इत्थों लईए। बहुत कुछ इत्थों सानू मिलेआ, सारिआं नूं मिलेआ और असीं भी तुहाडे नाल दे ही हां, सानू भी इत्थों बहुत कुछ मिलेआ। सो बहुत बहुत तुहाडा सारिआं दा धन्नवाद, प्रबंधकां दा, साडे बजुर्गां दा दिलों धन्नवाद आ कि तुसीं सारे जने सारिआं नूं नाल लै के एह जेहड़ी कथा आ ओह करवा रहे हो। बहुत बहुत मेहरबानी। इक मैं अपने वल्लों महाराज बेनती करदा, परसों नूं तलवाड़ा नर्सरी ग्राउंड विखे एक शाम शिव जी के नाम आपां करवा रहे हां पंजाब सरकार दे वल्लों। शाम नूं 6 बजे तों 9 बजे तक उत्थे शिव जी महाराज दा गुणगान होना है। उत्थे साडे पूरे मतलब इंडिया दे ही है, वर्ल्ड वाइड जेहड़े सिंगर ने, कैलाश खेर जी, ओह उत्थे पहुंच रहे है। पर पहली वारी ओह पंजाब दी धरती दे उत्ते आ रहे है। और मैं सारिआं नूं बेनती करूंगा कि तुसीं सारे जने अपना कीमती समां कड्ढ के उस कथा दे विच जरूर पहुंचो। परसों 19 तरीक नूं शाम नूं 6 बजे तों 9 बजे तक आपां बस्सां भी वैसे भेज रहे हां। बस भी इत्थे आउणी आ साडे कोल, मावां भैणां जेहड़ियां जाणा चाहुंदियां होण, उत्थे ही सारा तुहाडा लंगर पाणी दा सारा कुछ प्रबंध, बहुत वधिया प्रबंध आ। सारे जने उत्थे जरूर पहुंचो। बहुत बहुत धन्नवाद सारिआं नूं। जय श्री राम। तो मैं सना दा हा, कि साढ़े इस भारत देश विच ऐसे ऐसे महापुरुष होए जिंदे पिच्छे भगवान फिरे। दुनिया भगवान दे पिच्छे फिरदी ऐ, भगवान उ'नें लोकें दे पिच्छे फिरदे। इन्नी कमाई ही उ'नें लोकें दी। भगवान कहते हैं, "जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता हूं।" कोई लेइयै ते देखो। मैं गल्ल करा दा हा संत कबीर दी। संत कबीर दी इन्नी कमाई ही, इन्नी कमाई कि जिसलै ओह् कपड़ा बेचन जंदे हे ना, पिच्छे उं'दे परमात्मा चलदा। 8 साल उम्र ही कबीर दी, 8 साल। 8 साल दा बच्चा केह् होंदा? पिता पूरा होई गेदा हा। मां आखन लगी, "बच्चू, तेरा पिता पूरा होई गेदा ऐ, जे तू कपड़ा निं बुनगा ते साढ़ा एह् चु'ल्ल कि'यां चलग?" तो मां ने कबीर दे सिरा पर कपड़े दी गंढ रखी, "जा बच्चू, बेची आ ते राशन पुआई आनेआं, ओह्दे च साधु सेवा बी करगे ते अपनी जीविका बी चलागे।" जिसलै ओह् कपड़ा बेचन जा दे हे ना, सिरा पर गंढ चुक्की दी ऐ, उम्र 8 साल ऐ, ते सीताराम, सीताराम, सीताराम करा दे हे, पिच्छे ओह्दे परमात्मा चला दे, राम चला दे। आखन लगे, "ओ कपड़ा बेचने आह्लेआ, ठंड लग्गा दी, इक कपड़ा मिगी देई जा।" कु'न आखा दा? भगवान। ते कबीर घरा चले हे ते उं'दी सोच बी इ'यै हे, अज्ज पैह्ले दिन परमात्मा तेरे कबीर ने कपड़ा बुनेआ, पैह्ले दिन दी सेवा साधु सेवा दे विच लग्गे, संत सेवा विच लग्गे। संत महिमा बड़ी ऐ महाराज जी। हुन थुआड़े एमएलए साहब दस्सा दे हे ना, एह् किड्डा बड्डा दरबार ऐ बाबे ईसर दास दा, कमाई ऐ जी। अज्ज 400 साल बाद च बी उं'दी कमाई बोला दी ऐ। वैसे बी एह् जेह्ड़ी पंजाब दी धरती ऐ, गुरुएं दी धरती ऐ, पीरें दी धरती ऐ, पैगंबरें दी धरती ऐ, कमाई आह्ले लोकें दी धरती ऐ। इस पंजाब दी धरती गी इन्ना आशीर्वाद ऐ गुरुएं दा, पैरा पैरा पर लंगर लग्गे दे न, पैरा पैरा पर सबीलां लग्गी दियां न। एह् तुसें पंजाब च गै लभदा, बाहर निं लभदा। इन्नी किरपा सतगुरुएं दी, महापुरुषें दी। नेईं ते बाहर जाएओ कुतै, पानी बी तुसें मुल्लें थ्होग। पर इत्थै इन्नी सतगुरुएं दी किरपा ऐ, इन्नी महापुरुषें दी किरपा ऐ, इन्नी कमाई कीती दी ऐ महापुरुषें संतें इस पंजाब दे विच कि जित्थै जाओ, चाहे कोई गुरुद्वारा, चाहे मंदर ऐ, फ्री लंगर चला दा, खाओ लंगर, कोई होर नहीं। एह् चीज एह्दी, एह् आशीर्वाद ऐ महाराज जी। एह् कमाई, बजुर्गें दी कमाई दा फल ऐ। उ'नें कमाइयां कीती दियां, अज्ज तुस नंद लै दे। जेह्ड़े बजुर्ग कमाइयां करी जंदे, उं'दे अग्गें औने आह्लियां पीढ़ियां नंद लैंदियां। नेईं ते बाहर जाइयै तुस दिक्खो कदें, महाराज जी, खाने गी कक्ख निं लभदा। एह् सब संतें महापुरुषें दी देन ऐ, गुरुएं दी देन ऐ। तो संत कबीर ने पिच्छे दिक्खेआ, कु'न बाज मारा दा ऐ? अग्गें दिक्खेआ ते इक साधु, ओह् साधु नहीं, ओह् परमात्मा। पिच्छे पिच्छे भगवान चला दा ऐ, अग्गें अग्गें कबीर चला दे न। मैं नहीं आखा दा, साढ़े कबीर दी बाणी आखा दी। दिक्खो भाई, इक महापुरुष गी, इक परमात्मा गी बंडेआ नहीं जंदा। एह् सारी दुनिया दे सांझे होंदे। जेह्ड़ा बंदा महापुरुषें गी बंडदा, परमात्मा गी बंडदा, उसी अजे भजन दा तरीका गै नहीं। महापुरुष सारी दुनिया दे सांझे होंदे। जेह्ड़ा मर्जी इं'दे द्वारे चली जाओ, सब कुछ लेई। परमात्मा दा नां केह् ऐ? सत्संग केह् ऐ? सत्संग ओह् ऐ जेह्दे विच इक परमात्मा दी चर्चा कीती जाए, इक रब्ब दी चर्चा कीती जाए, रब्ब दी तारीफ कीती जाए, महापुरुषें दी चर्चा कीती जाए। सत्संग एह् निं ऐ कि जेह्दे विच अस कुसै कौम दी निंदेआ करचै, कुसै मजहब दी निंदेआ करचै, कुसै गुरु दी निंदेआ करचै, कुसै जात पात दी निंदेआ करचै। ओह् सत्संग निं रौंह्दा, ओह् इक भाशन बनी जंदा। ओह्दे च शांति बी नेईं ऐ। शांति उत्थै ऐ जित्थै इक रब्ब दी गल्ल कीती जाए। अज्ज महापुरुषें दी दुनिया गुण गा दी ऐ, ते कि'यां गा दी ऐ कि उ'नें लोकें दी समदृष्टि ही। पर अस लोक महापुरुषें बी बंडी ओड़ा दे अपने निज स्वार्थ दी खातर। कबीर दे पिच्छे परमात्मा चली पे। दिक्खो किन्नी कमाई ही। मैं नहीं आखा दा, कबीर दी बाणी आखा दी, कबीरा मन निर्मल भयो जैसे गंगा नीर, पीछे पीछे हरि फिरे, कहे कबीर कबीर। लोक राम राम जपा दे, राम कबीर कबीर जपा दा। इन्नी कमाई ही, उम्र किन्नी? 8 साल। 8 सालें दा बच्चा फिर नारायण। महाराज जी, उस्सै समें कबीर ने दिक्खेआ, कु'न आवाज मारी? दिक्खेआ पिच्छे इक साधु, ओह् साधु नहीं ही, परमात्मा हा। सर्दियें दे दिन, स्याला दे दिन, ठंड बड़ी। आखन लगा, कपड़ा बेचने आह्ला, मिगी खट्टिया यार। ते मां ने आखे दा हा, मते पैसे दा बेची आया, भंडारा करगे। पर रब्ब दी मर्जी होर, साढ़े सोचने कन्नै कक्ख नहीं होंदा, होंदा ओह् जेह्ड़ा रब्ब सोचे। जे बंदे दे सोचने कन्नै कुछ होवे ते केह्ड़ा बंदा चांह्दा कि मेरे उप्पर दुख औन? दुख कोई नहीं मंगा दा, हर कोई सुख मंगा, पर दुख पंडे दी पंडा आवा दी। सुख सारे मंगा दे, ओह् बंदे कोलों नट्ठा दे। साढ़े सोचने कन्नै कुछ नहीं होना, होना ओह् ऐ जो ओह् सोचे। अज्ज तुस कुसै गी सुखी दिक्खा दे ओ, कुसै गी अमीर दिक्खा दे ओ, कुसा दे परिवार च प्रेम दिक्खा दे ओ ते पुन्न ने भई, ओह् पुन्न करी आए दा ऐ। पुन्न कीते बगैर बंदा अमीर होई गै नहीं सकदा, पुन्न कीते बगैर बंदा सुखी होई गै नहीं सकदा, और पुन्न कीते बगैर बंदे दे जीवन च तरक्की आई गै नहीं सकदी। अज्ज तुस कुसा गी दुखी दिक्खा दे ओ, कुसा गी परेशान दिक्खा दे ओ, ते पाप ने भई, परमात्मा थोड़े कुसा गी दुख सुख देआ दा ऐ, साढ़े अपने कर्म देआ दे ने सब। तां ते महापुरुष आखदे, अच्छे कर्म करियै जाओ, जेह्ड़ा बीऽ पागे ओ, उसी अग्गें फल लग्गना। अस बीऽ पा दे आं सारे। जे मनुक्ख जन्म मिलेआ ते इ'यै सोचचे कि इस मनुक्ख जन्म गी प्राप्त करियै ऐसी नेकी करी आचै, ऐसा परोपकार करी आचै कि जेह्दे कन्नै साढ़े जाने दे बाद बी दुनिया सानू चेता रक्खे, याद रक्खे। कबीर ने सोचेआ, साधु ऐ, चलो, में इक चादर इसी देई ओड़ना। ओह् परमात्मा हा, परमात्मा गी कु'न खट्टे? जे कबीर पैर खटदे ते सिर नंगा होई जंदा, जे सिर खटदे ते पैर नंगे होई जंदे। कबीर लगे खट्टन, लगे खट्टन, रब नहीं खटोया। उसी कु'न खट्टे जेह्ड़ा सारी दुनिया ही खट्टा दा, महाराज? कैली भला? संत कबीर सोचा दे हे, मां ने आखे दा हा, "ते कपड़ा बेची आया, लंगर भंडारा करगे, चलो, मी अद्धा कपड़ा इस साधु पर देई ओड़ना, अद्धा बेचियै राशन पवाई लैंग।" लेकिन परमात्मा चांहदा हा कि पूरा दे ते पूरा लै। जेह्ड़ा मेरे लेई लटोंदा, मैं ओह्दे लेई लटोंदा। रब आखदा। जिसलै कबीर पैर खटदा ते सिर नंगा, सिर खटदा ते पैर नंगे। जिसलै नेईं खटोया ते संत कबीर ने सारा गै कपड़ा उस साधु दे उप्पर सुट्टी ओड़ेआ। "एह् लै, सांभी लै तूं।" आपूं सोचन लगा, "हून घर जन्ना ते लड़ाई लग्गनी मां कन्नै।" मां ने आखेआ, "पैह्ले दिन कपड़ा बेचन जा दा, तूं मुफ्त देई आया।" सज्जनो, जेह्दे अंदर लोऽ होंदे ना, ओह् बंडन आए दा होंदा, और जेह्दे अंदर न्हेरा होंदा, ओह् कट्ठा करन आए दा होंदा। जेह्ड़ा देई गेआ, ओह् लेई गेआ, जेह्ड़ा जोड़ी गेआ, ओह् छोड़ी। तुस दिक्खो, जिन्नी लोऽ बंदे दे अंदर होग ना, इन्ना ओह् मता बंडग। गुरु नानक ने बंडेआ गै बंडेआ, कबीर ने बंडेआ गै बंडेआ, क्योंकि उं'दे अंदर लोऽ हो, साढ़े अंदर न्हेरा ऐ। न्हेरा आ जेह्ड़ा बंदा, ओह् मेरी मेरी करदा, कट्ठा करदा रौंह्दा, करदा रौंह्दा। सज्जनो, एह् निं पता कि मेरे कन्नै मेरा शरीर बी निं जाना, मेरे कन्नै मेरा कमाए दा पैसा गेटा सिद्धा निं जाना, पर जेह्ड़ा मी नेकी करियै जांग, जेह्ड़ा मी पुन्न करियै जांग, ओह् झाली च बी निं सड़ना, ओह् मेरे कन्नै वकील बनियै अग्गें लड़ना। ऐसे कर्म करियै जाओ कि सज्जनो, थुआड़े जाने दे बाद बी दुनिया तुसेंगी चेता रक्खे। एह् महापुरुषें दी कमाई। मैं महापुरुषें दे जीवन सना दा हां। कबीर ने सुट्टेआ कपड़ा ते गंगा दे किनारे बेहियै सोचेआ, "चलो, राम राम जपी लैना, जे घर जन्ना मां ने लड़ना, ते जित्थै लड़ाई होवे उत्थै भजन नहीं होंदा, जिस घरा च कला कलेश होवे उत्थै भजन होंदा?" चलो, मी जिसलै मां सेई जाग, फिर घर जांग। सज्जनो, जि'यां कबीर भजन करन लगी पे, उप्पर तारे चढ़ी गे, चेता भुल्ली गे। ऐसी सुरत जुड़ी शब्द कन्नै, चेता भुल्ली गेआ। रब ने सोचेआ, मां बलगा दी ऐ, चुल्ल बले दे 2 दिन होई गे न, पिता एह्दा पूरा होई गेदा ऐ, इसी ते फिकर कोई नहीं, एह् ते राम राम जपा दा ऐ, पर मेरा फर्ज ऐ। उस्सै मौके भगवान ने केह् कीता, कपड़ें दी गड्डी लद्दी, राशन दी गड्डी लग्गी ते जाई कबीर दे। "दस्सो, मेरा कबीर कपड़ा बेचन गेदा, केह् कम्म ऐ?" उन्नै आखेआ, "एह् राशन दी गड्डी, कपड़े दी गड्डी, एह् कबीर ने भेजी ऐ। कबीर मेरा भाईवाल ऐ।" परमात्मा सेठ बनियै गेआ। "ते दस्सो, में कुत्थै तुआरां?" सज्जनो, जिदी परमात्मा मदद करदा ना, उसी सनाइयै नहीं करदा। परमात्मा च एह् खूबी ऐ, जिदी उन्न बल्ले बल्ले करवानी ना, उसी पता बी नहीं लग्गन देना। जिदी परमात्मा मदद करदा, ओह् कोई सनाइयै थोड़े करदा, ओह् रातों रात बंदे गी मालो माल करी ओड़दा, क्योंकि ओह्दे हजारां हत्थ न देने आह्ले। पर बंदे च ते परमात्मा च केह् कमी ऐ? बंदा मदद घट्ट करग ते रौला ज्यादा पाग। पर रब्ब सनांदा निं ते मदद करी। उस्सै समें केह् कीता कि सज्जनो, भगवान बदोबदी सोड़ी ओह्दे घर, राशन बी सोड़ियै, कपड़ा बी सोड़ियै। आखन लगे, "में कबीर कन्नै स्हाब करी लैंग।" जिसलै रात पेई, कबीर घर आए ते दिक्खेआ राशन दी गड्डी लद्दी दी, कपड़े दी गड्डी लद्दी दी। परमात्मा आखदा, "तू मेरे लेई इन्ना ला ते इन्ना लै। जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता हूँ।" कोई लेइयै दिक्खे महाराज। कबीर मां गी पुछदा, "मां, तू आखा दी घर है नहीं कक्ख बी खाने गी, एह् कुत्थूं आई गेआ राशन ते कुत्थूं आई गेआ कपड़ा?" मां आखा दी, "बच्चू, कोई सेठ आए दा हा, बेवाकफ, तेरा नांऽ लै दा हा कि कबीर कन्नै मेरी बड़ी परानी दोस्ती ऐ, ते कबीर कोलू में कपड़ा खरीदना ऐ, राशन ओह् सोड़ी गेआ, ते तेरा नांऽ लै दा हा।" ते कबीर दी अक्खियें च अत्थरू बगी गे। कबीर रोई पेआ। कैह्ली रोई पेआ? कबीर आखा दा, "मां, मेरी ते कुसै कन्नै वाकफी गै निं ऐ, मेरी ते वाकफी ऐ इक्को सतगुरु कन्नै, मेरी होर कुसै कन्नै वाकफी निं।" मां, जेह्ड़ा कपड़ा सोड़ी ऐ, राशन सोड़ी ऐ, ओह् कोई बंदा नहीं ऐ, ओह् मेरा सतगुरु आए दा हा, सतगुरु आए दा हा। कर्मे आह्ली ऐ मां, जिन्न ओह्दे दर्शन करी ले, पर मिगी ओह्दे दर्शन निं होए। कबीर दी अक्खियें च पानी आई गेआ। ओह्दी किरपा गी दिक्खियै, ओह्दी दयालुता गी दिक्खियै, उस मौके कबीर अंदर जित्थै पूजा रूम बनाए दा हा, जि'यां असें कोई स्वरूप रक्खे दा होंदा, उत्थै जाइयै कबीर छम छम रोआ दा। केह् आखा दा, "सच्चेआ पातशाह, तुगी पता हा कि कबीर दे घर अज्ज चुल्ल नहीं बलनी ऐ? तुगी पता हा, साला दा राशन तू सुट्टी गेआ।" महाराज जी, भरोसा करो उस परमात्मा पर, विश्वास करो सज्जनो। धरती कोलू बी माड़ा। जिसलै तुस कनक बीजदे ओ, गेहूं बीजदे ओ, इक बोरी सुट्टदे ओ ते 20-20, 25-25 बोरियां धरती वापस करियै दिंदी ऐ। हालांकि प्रकृति ऐ, एह् डबल करियै वापस देआ दी ऐ। ते क्या रब्ब जेह्ड़ा ओह् इन्ना रब्ब निं देग? सिर्फ थोह्ड़ा जेहा ओह्दे भरोसा करो महाराज जी। दुख निं करो। दुख करने आह्ला बंदा जिंदगी च कदें तरक्की निं करदा। हां, कोई म्हल्ले बिच, कोई ग्रां बिच, कोई इलाके बिच तरक्की करा दा, खुश होवो, शुक्र ऐ साढ़े इलाके बिच, साढ़े ग्रां बिच, साढ़े म्हल्ले बिच कोई अफसर बनेआ, कोई एमएलए बनेआ, कोई मिनिस्टर बनेआ। घरा डब्बा लेइयै बंडो। जि'यां कृष्ण भगवान दा जन्म होआ ते सारे ब्रजवासी मठेआइयां बंडन लगी पे। उत्थै भगवान औंदे ते उत्थै संत बी औंदे, ते जित्थै दोखी होन, उत्थै ते कोई साधु बी निं बड़दा, परमात्मा ने कुत्थूं बड़ना? दुख निं करो, दुख करने आह्ला बंदा जीवन च तरक्की निं करदा। खुश होवो, कुसै दी तरक्की गी दिक्खियै खुश होने आह्ले बंदे गी रब्ब बड़ी उप्पर लेई जंदा महाराज जी। तुस दिक्खेओ, जेह्ड़ा बंदा कुसै दी तरक्की गी दिक्खियै खुश होंदा ना, जिंदगी दे विच ओह्दी तरक्की कदें रुकी निं सकदी। पर कुसलै अस रुकी जन्ने आं? जिसलै अस कुसै दा दुख करने आं। नेईं, खुश होवो, शुक्र ऐ यार, साढ़े म्हल्ले विच कोई बच्चा अच्छे नंबर लेइयै पास होया, अच्छा बंदा नौकर होया, म्हल्ले दी शान बनी गेई, ग्रां दी शान बनी गेई, इलाके दी शान बनी गेई। हून तुसें गी फख्र होना चाहिदा कि थुआड़े इलाके विच नौजवान एमएलए ऐ, तुसें गी फख्र होना चाहिदा कि साढ़ा एमएलए ऐ। तुस खु'ल्ले डु'ल्ले उं'दे कोल जाई सकदे, क्योंकि थुआड़ा एमएलए ऐ ओह्। 24 घैंटे दरवाजे खु'ल्ले न। अपने एमएलए पर फख्र चाहिदा, अपने एमएलए पर विश्वास चाहिदा। खुशी होनी चाहिदी मना च। मैं ते एह् गल्ल आखा ना, परमात्मा अगली बारी इ'नेंगी मंत्री बनाए, अगली बारी कथा होवे ते मंत्री बनियै इत्थै औन। कैह्ली कि इलाके दा, इलाके दी तरक्की होग, लाका अग्गें बधग, लाके दी शान बनग, लाके दे बिच्चों कोई बंदा अग्गें लंघे ते उस लाके दी तरक्की होंदी भाई, ओह् लाका अग्गें तरक्की करदा। खुश होवो। संत कबीर आखा दे, मां, एह् सतगुरु आए दा हा, रब्ब आए दा हा, एह् जेह्ड़ा राशन छोड़ियै ते कपड़ा छोड़ियै ना, मां, मी इन्ना हारा कपड़ा दित्ता साधु गी, रब्ब मेरे घर कपड़े दी गड्डी छोड़ी, कुतै रब्ब दे नां दा लाइयै ते दिक्खो, जे मालो माल निं होई जागे ते आखेओ। जेह्ड़ा बंदा ओह्दे नां दा लांदा, ओह् कदें जिंदगी च गरीब निं रौंह्दा महाराज, कदें गरीब निं रौंह्दा। भोले बाबे दी कथा चला दी, भोले बाबे दे नां दा कोई भगत तुसें गरीब दिक्खेआ? अज्ज तुस दिक्खा दे ओ, पूरे जीटी रोड उप्पर चढ़ी जाओ, पैरा पैरा पर लंगर लग्गे दे न। जिस दिन मैं आया, इ'यां किलो किलोमीटर उप्पर लंगर चला दे, फ्री खाओ, नंद लाओ। हैं? ओह् कु'न न? ओह् भोले बाबा दे भगत न। भोले बाबा ने उ'नेंगी मालो माल बनाए दा ऐ। तोड़ अमरनाथ सिद्धा चली जाओ, मणि महेश सिद्धा लंगर चला। क्योंकि रब्ब उ'नेंगी देआ दा ऐ। ओह्दा दित्ते दा सज्जनो, ओह्दा दित्ते दा, अस आखदे, ओह्दे दित्ते दे बिच्चों गै असें लाना ऐ, सब कुछ ओह्दा, साढ़ा कक्ख नेईं। तो मैं सना दा हा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। रामेश्वराय, सोमेश्वराय। हर हर बोले नमः शिवाय। रामेश्वराय, सोमेश्वराय। हर हर बोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। शंकर भगवान की जय। दिक्खो, रब्ब देई ऐ, रब्ब देई ऐ। ते कबीर केह् आखा दा? आखा दा, मां, साढ़े आंह्गर लेखा इस कांशी बिच गरीब लोक बड़े न, जिंदे घरें चु'ल्लां निं बलदियां। मां, की निं रब्ब ने दित्ता ऐ राशन 10-10 किलो गरीबें गी बंडी ओड़चै, 10-10 मीटर कपड़ा बी गरीबें गी देई ओड़चे। रब्ब सोड़िये दा हा गड्डियां भरियै, अड़ेआ रब्ब देआ दा ते फिर बंडदे गे, कट्ठा कैह्ली करना? मां आखा दी, "बच्चू, तेरी मर्जी।" 8 साल दा कबीर, रब्ब राशन दी गड्डी सोड़ी आ, कपड़े दी गड्डी सोड़ी आ, कबीर ने दौनें-दौनें हत्थें बंडना शुरू करी ओड़ेआ। 10-10 किलो राशन, 10-10 मीटर कपड़ा, आओ लोको, कबीर दे घरा लेई आओ। जिसी रब्ब चाहे बड्डा बनाना, उ'ऐ बनदा। दौनें-दौनें हत्थें बंडा दा हा। धन धन कबीर होई गेई, धन कबीर, धन कबीर, धन कबीर। जिसलै दो बोरियां रेही गेई ते मां आखन लगी, "बच्चू, एह् रक्खी लै, कोई साला दा राशन।" आखन लगा, "मां, जेह्ड़ा अज्ज देई जा, ओह् कल निं देग। जेह्ड़ा अज्ज देई जा, ओह् कल निं देग।" जिन्न अज्ज दित्ता, उन्न कल बी देना। जिसलै कबीर बंडा दा हा ना, ते लोक पुच्छा दे, "कबीर यार, तू करदा बी कक्ख निं, सारी दिन राम राम जपना, एह् 10-10 किलो राशन, 10-10 मीटर कपड़ा पूरे कांसी च बंडी ओड़ेआ, कुत्थूं बंडा दा? एह् कुत्थूं लेआ ते कुत्थूं बंडा दा?" ते कबीर केह् आखा दा? ना कुछ किया ना कर सका, ना करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीताराम। कबीर आखा दा, "मी थोड़े बंडा दा, ओह् रब्ब देई गेआ, ओह्दा दित्ते दा मी तुसें गी देआ।" अड़ेआ, दित्ते दा ते सानू बी रब्ब ने ऐ, एह् हत्थ रब्ब ने दित्ते दे, एह् शरीर रब्ब ने दित्ते दा, इ'नें हत्थें कन्नै कमाया, पर असें कदें आखेआ कि सानू रब्ब ने दित्ते दा? अस आखने आं, "मैं कमाया।" पर कबीर जैसे केह् आखदे, "ना कुछ किया ना कर सका, ना करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर।" एह् ज्ञानी लोकें दी गल्ल ऐ महाराज जी। ज्ञानी बंदा कदें निं आखग कि "मी कीता", ओह् आखदा, "मेरा मुरली आह्ला करी गेआ, मेरा बंसी आह्ला करी गेआ।" तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा, दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा, दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। हो गईयां, हो गईयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। हो गईयां, हो गईयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गईयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं जय हो। हरि बोल श्री राधे। बड़े भाव से सभी मीठी मीठी ताली की सेवा करते हुए श्री राधे। हरि बोल। भाई, रब दे नां दे विच इन्नी ठंड ऐ ना, अस रब दे नां च बैठे दे आं, सानू कोई गर्मी नहीं लग्गा दी। लग्गा दी गर्मी? जिल्ले रब दा नां मुक्की जाना, 4 बजे आरती होई जानी, हा, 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 ओ पक्खा लाओ, पक्खा लाओ, पक्खा लाओ। महा कूलरा दे अग्गे जाइयै लम्मे पौना, केइयें एसी अग्गे जाइयै लम्मे पौना, लेकिन इत्थै रब दा नां, कोई ठंड नहीं, कोई गर्मी नहीं, कोई भुक्ख, कोई त्रेह् नहीं। तुसें पता नहीं ते मिगी ते हैनी लगदी। कैली? स्वाद। जिसलै रब दा नां गाना ना में सनाना, फिर मिगी घड़ी दिक्खना चेता भुल्ली जंदी। फिर इ'यां होंदा जि'यां रब दी गोदी च बैठे दा होंदा। जिन्ना चिर सत्संग च बैठे दा होना, इ'यां होंदा रब दे घर बैठे दा। ते सत्संग च परे होन दे, फटोफट धोती परे मारनी ते एसी अग्गे पुट्ठे पेई जाना। गर्मी बी लग्गन लगी पौनी, भुक्ख बी लग्गन लगी पौनी, त्रेह् बी लग्गन लगी पौनी। इत्थै कोई गर्मी नहीं। कैली? हे परमात्मा, उ'ऐ समां खरा जेह्ड़ा तेरे नाम बिच बीते। केईं एह् बी लोक आखदे, "शास्त्री बेली खा दा, बेला खा दा, इसी केह्ड़ा कोई कम्म काज?" महाराज जी, 2 घैंटे तुस बोलदे रवो, जे नेईं मैंटल हॉस्पिटल पुज्जी जागे ते आखेओ। बोलो हां 2 घैंटे, जे नेईं जलंधर पजाने पौग ते आखेओ, जां नींदर आह्ली टिक्की खाने पौग। बेली ओह् कुसै गी निं दिंदा, कुसै गी निं दिंदा बेली। जय हो, ताड़ी मारिए। फिरनी आं मैं कल मकुल्ली। फिरनी आं मैं कल मकुल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। ओए फिरनी आं मैं कल मकुल्ली। फिरनी आं मैं कल मकुल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। हो गईयां, हो गईयां बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गईयां बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन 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 नहीं लगदा। ओए, तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। जय हो। श्री राधे। हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। हो गया, रटूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। रटूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। रोज सवेरे काग उड़ावां। रोज सवेरे काग उड़ावां। काग उड़ावां नाले ओसियां पावां। काग उड़ावां नाले ओसियां पावां। हो गया, हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन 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 नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे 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 राधे। बोलो शंकर भगवान की जय। में आखेआ थोड़ा कीर्तन करियै थुआढ़ा आलस दूर करी लैचे। केईं मी दिक्खा दा हा इ'यां बुआसियां मारी मारी मेरे आह्ले पासै आलस सुट्टा दे हे, तां मी थोड़ा कीर्तन कीता। ते ऐसा निं होवे सेई जान ते मी टटेआंदा रवां, ओह्दा फायदा केह्? कीर्तन करने कन्नै थोड़ा, वाह, इक ताड़ी साढ़े ढोलकी आह्ले नां दी मारो, बड़ी सुंदर ढोलकी बजाई ऐ, वाह, मजा आई। मैं जिसले आया हा कथा करन, सच सनां, मी आखेआ अज्ज इ'नेंगी मी शिव जी दे 12 ज्योतियें लिंगें दी कथा सनानी। परमात्मा ने ऐसी सूई मेरी परती, ऐसा दमाग मेरा फेरेआ कि चली जा नामदेव आह्ले पासै ते कबीर आह्ले पासै। भाई, इस गद्दी पर जिसले बेही जन्ने आं ना, ते फिर साढ़े बस दा कुछ नहीं होंदा। फिर जिद्धरा गी सूई ओह् मरोड़े ना, उद्धरा ही मुड़ी जंदी। मी आया हा शिव जी दी कथा सनान, लेकिन भगवान गी खरे मर्जी ही कि अपने भगतें दी कथा सुनने। भगवान गी भगत बड़े प्यारे होंदे। इस गद्दी पर जिसले मी बौह्ना, मिगी खुद समझ नहीं औंदी कि कुत्थूं कथा निकलन लगी पौंदी। ऐसियां ऐसियां कथां अंदर उठदियां, मन करदा कि हुन सारी उम्र इ'यां चापी मारियै ते गांदा रवां। इन्ना चिर गै मैं बी सुखी आं जिन्ना चिर कथा गा। जिसलै इत्थूं उट्ठना ते मैं बी थुआड़े आंगर लेखा रोन लगी पौना जि'यां तुस रोआ दे ओ। भगवान दे नां च गै सुख, होर कुतै सुख नहीं। खैर, मेरा ते कम्म ऐ सारी दिन कथा गानी, पर मेरा सुभाऽ ऐ कि मैं बेली नहीं खंदा होंदा, टाइम पास नहीं करदा, ना मी थुआड़ा मनोरंजन करना आए दा। मैं सोचना जेह्ड़े लोक मिगी दो टैम रुट्टी खलांदे न, उं'दा घर-दार पूरा करियै जां। आओ, थोड़ी जेही शिव जी दी कथा शुरू करने आं। छोड़ी ओड़ने आं ओकड़ी कथा, आपे दूई बारी सनागे। जे ओह् शुरू कीती ते खरे राती 8 बज्जी जा। अज्ज 8 बज्जने बी ऐ। तुस उ'आं घरा कम्म मकाई आए दे ओ ना, कैह्दी चिंता? लंगर इत्थै लब्भी जाना, फिर चिंता कैह्दी? पर नेईं, जिसलै सूई 4 उप्पर जानी, इ'नेंगी घरा दा पूरा नक्शा लब्भन लगी पौना। भगवान नट्ठी जाना ते घरा आह्ला गेट लब्भन लगी पौना। छोड़ो ओह्दे उप्पर, जेह्ड़ा ओह्दे उप्पर छोड़दा ना, उसी ओह् संभाली लैंदा महाराज। मेरे जे ओह्दे उप्पर छोड़ियै आई गेदे न, करनी भरनी आप की, ना माई की ना बाप की। मिगी हून इक गल्ल चेता आई गेई, सनां जां रैह्न देआं? बोलो, सुननी है ना? इक बारी दिल्ली इक मातमदारी होई। सुनेओ गल्ल, थोड़ी हस्सने आह्ली गल्ल ऐ, लास्ट दिन चल सनाई ओड़नी। शिवलोक दा अधिकारी। पैह्ला सोमनाथ मंदर एड्डा ऐ कि जेह्दे च 1600 पुजारी ऐ। सोमनाथ मंदर गी कु'न बनाया? चंद्रमा ने। इक बारी चंद्रमा गी कोढ़ पेई। चंद्रमा दा सौह्रा कौन ऐ? दक्ष प्रजापति। दक्ष प्रजापति दियां 27 कन्या चंद्रमा कन्नै ब्होई दियां। ते चंद्रमा इक कन्नै प्रेम करदा, 26 कुड़ियें गी हैनी बलांदा, अरुणी कन्नै प्रेम करदा। ओह् 26 कुड़ियां इक दिन रुस्सियै पिता दे घर आइयां। पिता दक्ष ने पुच्छेआ, "बच्चू, कि'यां आइयां?" आखन लगियां, "साढ़ा पति सानू बुलांदा नेईं।" दक्ष ने चंद्रमा गी समझाया अपने जुआइया गी, ओह् नेईं मन्नेआ। उसी सुंदरता दा अभिमान हा। चंद्रमा कोलू कोई सुंदर थोड़े ऐ। आखदे नी, "मुख तेरा चन्न बरगा।" सुंदरता दा अभिमान हा। उन्न सौह्रे दी गल्ला दी कोई केयर नेईं कीती। मती सुंदरता, मता पैसा, मता जोर, एह् बी बंदे च अहंकार लेई आंदा। चंद्रमा ने जिसले नेईं गल्ल मन्नी ते दक्ष प्रजापति ने श्राप देई ओड़ेआ कि जा, तुगी सुंदरता दा अभिमान ऐ, तेरी सुंदरता खत्म होई जाए, तेरी सुंदरता खत्म होई जाए, तुगी क्षय रोग होई जाए, कोढ़ पेई जाए, टीबी होई जाए, दिनों दिन तेरी सुंदरता खत्म होई जाए। एह् श्राप होई। जिसले चंद्रमा गी कोढ़ पेई जां गली, सुंदरता खत्म होई, बमार होई गेआ, रोगी होई गेआ। अंदर बड़ियै रोंदा रौंह्दा हा। इक दिन नारद आए, नारद दे अग्गें रोया, "महात्मा जी, मिगी मेरे सौह्रे ने श्राप देई ओड़े दा, मेरा शरीर गली गेआ, सुंदरता खत्म होई गेई ऐ, मेरा दुख कि'यां दूर होग?" देव ऋषि नारद ने आखेआ, "जेड्डा मर्जी बी बंदे गी दुख होवे, जेड्डा मर्जी बी बंदे गी पाप लग्गे दा होवे, शंकर भगवान दी पूजा करने कन्नै सारे दुख दलिद्र बंदे दे दूर होई जंदे। तू शंकर भगवान दी इक पिंडी स्थापन कर।" जेह्ड़ा बंदा अपने हत्थें शिव जी दा मंदर बनाइयै जंदा, ओह् इन्ना चिर शिवलोक च रौंह्दा जिन्ना चिर ओह् मंदर धरती पर रौंह्दा। जिन्ना चिर उस मंदर दे स्थापन कीते दे उप्पर पूजा होंदी रौह्ग, इन्ना चिर ओह्दा शिवलोक च वास होग। चंद्रमा ने उसले समुंदर दे किनारे गुजरात दे विच इक पिंडी स्थापन कीती, जिदा नां अज्ज सोमनाथ भगवान। बोलो सोमनाथ भगवान। जय। एह् 12 ज्योतियें लिंगें च पैह्ला ज्योतिर्लिंग ऐ। 8 करोड़ मंत्र जपेआ महामृत्युंजय दा। कोल बेहियै मंत्र जप्पा दे हे। जिसलै 8 करोड़ मंत्र पूरा होई गेआ, उस पिंडी दे विचू, उस शिवलिंग दे विचू शंकर भगवान प्रगट होई गे। बोलो शंकर भगवान। अज्ज धोड़ी शंकर भगवान ने कुसै भी दर्शन दित्ते ते शिवलिंग दे विच दित्ते। शंकर बाबा प्रगट होई गे। बोल सोम, चंद्रमा गी केह् आखदे? सोम। बोल सोम, किस लेई मिगी बुलाया? मेरा नाम महादेव ऐ। जेह्ड़ा मेरी पूजा करदा ऐ, ओह् ना इस लोक च दुखी रौंह्दा ते ना परलोक च दुखी रौंह्दा। मंग, किस लेई बुलाया? उन्नै आखेआ, महाराज, मेरे सौह्रे ने मिगी श्राप देई ओड़े दा, शरीर गली गेदा, कोढ़ पेदा ऐ। महाराज जी, मेरा दुख दूर करी ओड़ो, मिगी फिर सुंदरता वापस देई ओड़ो। शंकर भगवान ने आखेआ, मेरा मंदर बना, जा। भलेआं ते तुगी मी ठीक नहीं करंग। कैली? जे तुगी मी भलेआं ठीक करना ते जेह्ड़ा सौह्रा तेरा, उ'ऐ सौह्रा मेरा। दोए साढू हे, शिव जी ते चंद्रमा। ओह्दा बी दक्ष सौह्रा ते ओह्दा बी दक्ष सौह्रा। उन्नै आखेआ, जे मी भलेआं ठीक करना ते सौह्रिये नाराज होई जाने। जा, मी तुगी वरदान दिन्ना, म्हीने दे विच 15 दिन तेरी सुंदरता रवा करग, शुक्ल पक्ष विच तेरी कला बधदी जा करग, पुन्नेआ आह्ले दिन तू पूरा सुंदर होई जा करगा। जि'यां पुन्नेआ खत्म होआ करग, दिनों दिन तेरी सुंदरता घटदी जा करग। मस्सेआ आह्ले दिन तेरे कुसै गी दर्शन बी नहीं होआ करग। तेरी सुंदरता, एह् श्राप लग्गे दा चंद्रमा। 15 दिन बधना, 15 दिन घटना। पुन्नेआ आह्ले दिन पूरा चंद्रमा होई जंदा, मस्सेआ आह्ले दिन कुसै गी दर्शन बी नहीं होंदे। एह् श्राप ऐ। उस्सै समें होर मंग कुछ, आखन लगा, प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि हून एह् जेह्ड़ी मेरी पिंडी ऐ, जेह्ड़ी मी स्थापन कीती ऐ, सदा सदा माता जगदम्बा पार्वती समेत इस पिंडी दे विच वास करी जाओ। दूरा दूरा थुआड़े भगत थुआड़े मंदर दे दर्शन करन औन, थुआड़े भगतें दे पवित्र चरणें कन्नै महातीर्थ बनी आए। उस्सा दिना कोलू शंकर भगवान ते माता पार्वती उस सोमनाथ लिंग दे विच समाइये, जब तक सूरज चन्न धरती रौह्ग, तब तक मैं एह्दे विच लोकें गी आशीर्वाद दिंदा रौह्ग। बोलो सोमनाथ भगवान की जय। प्रभु, इस शिवलिंग दा नां, इस मंदर दा नां मेरे नां कन्नै होवे। चंद्रमा ने आखेआ, उन्नै आखेआ, "जा, इसी लोक सोमनाथ आखा करन।" सोम यानी चंद्रमा। दूआ ज्योतिर्लिंग आई गेआ मल्लिकार्जुन। मल्लिकार्जुन, एह् शिव जी दे मुख्य अवतार न। इंदी कथा सुनने कन्नै पाप खत्म होंदे। मल्लिकार्जुन आंध्रा प्रदेश दे विच, सोमनाथ गुजरात च, मल्लिकार्जुन आंध्रा दे विच, साउथ दे विच। मल्लिक मैने पार्वती, अर्जुन मैने शंकर। बोलो मल्लिकार्जुन भगवान की जय। उत्थे शिव जी कि'यां स्थापन होए? शिव जी दे दो पुत्तर हन, गणेश ते कार्तिकेय। इक दिन दोए खेलदे खेलदे शिव जी पार्वती कोल आए, आखन लगे, कार्तिकेय आखा दा, "मेरा ब्याह करो", गणेश आखा दा, "मेरा ब्याह करो।" शंकर बाबा ने आखेआ, "बच्चू, जाओ, पैह्ले तीर्थ करी आओ, सारी पृथ्वी दी परिक्रमा करी आओ, जेह्ड़ा पैह्ले करी आग, ओह्दा ब्याह होग।" कार्तिकेय फटोफट मोरा पर बैठा ते उड्डी गेआ। ते गणेश ने सोचेआ, "मेरी सुआरी ऐ चूहा, मैं चूहे उप्पर कदूं वापस आऊं? इक मोरा ने उड्डियै जाना, चूहे ने धरती पर जाना। मूसे की सवारी, कुतै बिल्ली आई गेई ते कम्म खराब होई जाना। ते मी ते जाई नहीं सकदा।" कार्तिकेय मोरा पर बेहियै चली गेआ। गणेश भगवान ने केह् कीता? दो आसन ले, दो बिन्ने ले रखे, आसन सजाए। शिव जी पार्वती गी आखेआ, "इ'नें आसनें पर बवो।" इक पासे शिव जी गी बिठाया, इक पासे पार्वती गी बिठाया, उंदियां परिक्रमा लैन लगी पे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जिसलै चार परिक्रमा लेइयां, मत्था टेकेआ, आखन लगा, "माता जी, पिता जी, करो हून मेरा ब्याह।" उन्नै आखेआ, "ब्याह कैह्दा करना? जा, पैह्ले परिक्रमा करी आ। कार्तिकेय तेरा बड्डा भ्राऽ कुसले दा चली गेआ, तू इत्थै गै पाला पाई आ दा।" आखन लगा, "पिता जी, तुस केईं बारी कथा सनांदे ओ, जेह्ड़ा अपने माता पिता दी सेवा करदा, जेह्ड़ा अपने माता पिता दियां परिक्रमा करदा, उसी सारी धरती दी परिक्रमा दा फल लब्भी जंदा। पिता जी, मैं अपने मां प्यो दी सेवा कीती ऐ, माता पिता दी परिक्रमा कीतियां न, ते थुआड़ी गल्ल सत्य होनी चाहिदी।" शंकर भगवान ने आखेआ, "लिखे दा ते है भई, जेह्ड़ा मां प्यो दी सेवा करदा, उसी सारी तीर्थें दा फल घर लब्भी जंदा।" गणेश दा ब्याह होई। जिसलै गणेश दा ब्याह होई गेआ, ओह्दे घर दो पुत्तर होई गे, शुभ ते लाभ। इन्ने धड़ी कार्तिकेय आवा दा हा, रस्ते च नारद मिले। नारद ने आखेआ, "कार्तिक, कुत्थै जा दा? बड़ी तौले तौले जल्दी जा दा, कुत्थै जा दा?" आखन लगा, "गणेश ते निं कुतै लब्भा, मी पैह्ले आइयै ब्याह करी लैना, गणेश अजे पिच्छे होना।" उन्न आखेआ, "केह् गल्ल?" उन्न आखेआ, "गणेश दा ब्याह होए दे केईं चिर होई गेआ, ओह्दे घर पुत्तर बी होई गेदे, दो पुत्तर होई गेदे ओह्दे। तू कैह्दे लेई दौड़ी जा दा, खज्जल होई जा दा?" उस्सा मौके कार्तिकेय घर नहीं आया, कार्तिकेय नट्ठी गेआ साउथ दे विच, कृष्णा नदी दे किनारे सैल पर्वत उप्पर। उन्न आखेआ, "अज्ज दे बाद च मैं ब्याह गै नहीं करंग, कुआरा रौंग और शिव जी दा भजन करंग।" उत्थे कार्तिकेय भजन करन लगी पे। जिसलै शिव जी पार्वती गी पता लगा कि पुत्तर रुस्सियै चली गेआ, शिव जी पार्वती मिलन गे। जिसलै मिलन गे ते अग्गें कार्तिकेय समाधि लाइयै बैठे दा। कार्तिकेय भगवान ने शिव जी गी आखेआ, "भोले बाबा, जिस शिवलिंग दी मैं पूजा करना, अज्ज दे बाद सदा सदा माता पार्वती समेत इस शिवलिंग दे विच वास करी जाओ। दूरा दूरा थुआड़े भगत दर्शन करन, एह् जगह तीर्थ बनी आए।" शंकर भगवान ते माता पार्वती उस शिवलिंग दे विच वास करियै, ओह् दूआ लिंग होई गेआ मल्लिकार्जुन। बोलो मल्लिकार्जुन भगवान। जय। हर पुण्या गी मां पार्वती उत्थै जंदी, हर समस्या गी शंकर भगवान जंदे। बड़ी सुंदर जगह, बड़ी अच्छी जगह, कृष्णा नदी दे किनारे मल्लिकार्जुन भगवान दा वास ऐ। एह् दूआ ज्योतिर्लिंग। तीसरा ज्योतिर्लिंग आई गेआ महाकाल। महाकाल उज्जैन दे विच, मध्य प्रदेश दे विच, शिप्रा नदी दे किनारे। उत्थे भगवान महाकाल कि'यां बने? जय महाकाल बोलो, जय महाकाल। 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 बोलो महाकालेश्वर भगवान की जय। शिव जी दा नाम महाकाल, जेह्दे कोलू काल बी डरदा, मौत बी डरदी ऐ जेह्दे कोलू। शिव जी दी भक्ति करने आह्ले गी काल बी कक्ख निं आखदा। महाकाल कि'यां आए उज्जैन दे विच? शिप्रा नदी दे किनारे महाकाल दी नगरी। उस महाकाल दी नगरी विच इक ब्राह्मण रौंह्दे हे, शिव जी दे भगत हन। ओह्दे चार पुत्तर हन। ओह् रोज शिव जी दी पूजा करदे, रोज शिव जी दे मंदर जंदे, पक्के भगत, पक्का विश्वास। पूरे दृढ़ विश्वास कन्नै शंकर भगवान दे रोज जल चढ़ांदे हे, रोज पूजा करदे। उस महाकाल दी नगरी विच राज हा उसलै दूषण नां दे राक्षस दा। ओह् जेह्ड़ा दूषण नां दा राक्षस हा, उन्न ऐलान कीते दा हा, जेह्ड़ा बंदा कोई पूजा करदा, ओह्दी चमड़ी त्रोड़ी देओ मारी मारी। जेह्ड़ा कोई मंदरे जंदा ऐ, ओह्दी बी चमड़ी त्रोड़ी देओ। जेह्ड़ा कोई सत्संग कीर्तन करदा ऐ, कोई सत्संग, कोई कीर्तन, कोई मंदर नहीं जाना चाहिदा। कोई पूजा पाठ करदा लभदा ते उसी मारो कुट्टो। एह् उन्न अनाउंस कीते दा हा। कोई बी डरदे मंदर नहीं जंदा, कोई बी डरदे पूजा पाठ नहीं करदा, कोई बी डरदे सत्संग च नहीं जंदा, उस राक्षस कोलू डरदे। ब्राह्मण दे चार पुत्तर बेहियै शिव जी दा पूजा करा दे हे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय कीर्तन करा दे हे। राक्षसें सनाया दूषण नां दे राक्षस गी कि कोई चार बालक न जेह्ड़े शिव जी दी पूजा करा दे न। उन्न उस्सै मौके आखेआ, "जाओ, उ'नें दियां मुंडियां बड्ढी आह्नो, जेह्ड़े पूजा करा दे न, मारी आओ उ'नेंगी।" राक्षस आइयै पूरे ग्रां गी मारना कुट्टना शुरू करी ओड़ेआ। राक्षसें दा कम्म होंदा मारना, मार कटाई करनी। सारे लोक डरदे मारे उस मंदर च आई, जित्थै ओह् ब्राह्मण दे बालक शिव जी दी पूजा करा दे हे, "बचाओ, बचाओ, बचाओ।" उ'नें ब्राह्मण बालकें आखेआ, "साढ़े पिच्छे बेहियै ते नमः शिवाय, नमः शिवाय जपो। जेह्ड़ा शिव जी दी भक्ति करदा, ओह्दा काल बी कक्ख निं बगाड़ी सकदा। विश्वास कन्नै बेही जाओ साढ़े पिच्छे।" इन्ने धोड़ी राक्षसें दी टीम आई गेई तलवारां लेइयै। जिसलै मारन लगा ना ओह् राक्षस उ'नें ब्राह्मणें गी, बच्चें गी, जेह्ड़े शिव जी दे भगत हन, उस्सै मौके धरती फाड़ियै ते शंकर भगवान प्रगट होई गे। धरती दे विच खड्डा होया। अज्ज बी महाकाल जाओ, खड्डे दे विच ऐ शिव महाकाल, नैट च दिक्खी लैओ। खड्डा होई गेआ जित्थै शिव जी, धरती फट्टी, बिच्चा जोरा दी शब्द होया, शिव जी महाराज प्रगट होई गे, महाकाल प्रगट होई गे। बड़े गुस्से दे विच उन्न सारे राक्षसें गी हंकूर मात्र कन्नै मारेआ, दूषण नां दे राक्षस गी मारेआ। जेह्ड़े ब्राह्मण दे चार बच्चे हे सेवा करा दे, शंकर भगवान उंदे कोल आए, आखन लगे, "मंगो कोई वरदान।" उन्न आखेआ, "भोले बाबा, तुसें सानू काल कोलू बचाया, अज्ज दे बाद थुआड़ा नाम महाकाल होग। प्रभु, एह् वरदान देओ।" सदा सदा जब तक सूरज चन्न धरती रवे, तब तक तुस इस शिवलिंग दे विच विराजमान रवो। दुनिया महाकाल दे दर्शन करन आन, उंदियां मनोकामना पूरियां करदा रवो, उंदे पाप निंगलदे रवो, पापें गी खत्म करदे रवो। शंकर भगवान आखन लगे, जाओ, अज्ज दे बाद च मैं इत्थे महाकाल दे रूप विच विराजमान होंग। बोलो महाकाल भगवान की जय। ये तीसरा ज्योतिर्लिंग। आखदे उज्जैन दे विच इक राजा हा चंद्रसेन, ओह् शिव जी दा बड़ा भगत। जेह्ड़ा शिव जी दा भगत बंदा होंदा, ओह् गरीब नजर नहीं आई सकदा। एड्डा शिव जी दा भगत है कि उसी शिव जी दे गण ने मणि दित्ती दी ही, मणि। ओह् मणि इ'यां सूरज आंगर लेखा चमकदी। ते राजा जेह्ड़ा हा ना, ओह् रोज, है राजा हा, पर सारी दिन शिव जी दी पूजा करदा रौंह्दा। राजे जेह्ड़े पैह्ले होंदे हे, ओह् देवता होंदे हे। पैह्ले जिन्ने बी राजे होंदे हे ना, देवी देवता गै आए दे होंदे हे। ओह् पूजा पाठ बड़ी करदे हे जेह्ड़े राजे। ब्राह्मण उंदे कन्नै होंदे हे, जित्थै रात आनी उत्थै पूजा करनी। साढ़े महाराजा प्रताप सिंह दिक्खो जम्मू, 1356 शिवलिंग स्थापन कीते दे न, 1356। पूरी कांशी बनाई ओड़ी दी परमंडल उत्तर वै। ओह् राजे खरे किए ले होंदे, ओह् सारी दिन पूजा पाठ करदे, ओह् देवता होंदे। ते जिसलै राजा दर्शन करन आंदा हा ना परमंडल शिव जी दे मंदर, ते महाराज जी हाथियें उप्परा उतरियै 7 किलोमीटर लेटी जंदा हा। मंदर कोलू 7 किलोमीटर पिच्छे ते सुआरी छोड़ी ओड़नी, रथ छोड़ी ओड़ने, लेटियै प्रणाम करनी ते फिर नंगे पैरें मंदर च दर्शन करने जाना। किन्नी श्रद्धा उ'नें लोकें च। अज्ज उंदे नांऽ चला दे न, उ'नें अपने जीवन च बनाए गै छड़े मंदर। राजा चंद्रसेन उज्जैन च राजा हा, ओह् सारी दिन शिव जी दी पूजा करदा हा, 164 प्रकार दी पूजा करदा हा। राजा हा, सुन्ने दे बिल पत्तर चढ़ांदा हा, दुद्धा दे घड़ें कन्नै स्नान करवांदा हा, देहियां दे घड़ें कन्नै स्नान करवांदा हा, हजारां किस्म दे भगवान गी प्रसाद भोग लांदा हा। राजा ते है। उस राजे दी पूजा दिक्खने लेई हजारां लोक कट्ठे होंदे। इक दिन इक गुजरी चली गेई पूजा दिक्खन, ते इक गुजरी दा जागत हा 8 साल दा, ओह्दा नां हा श्रीकर ग्वाला। ओह् बी चली गेआ अपनी मां कन्नै राजे दी पूजा दिक्खन। जिसलै राजा पूजा करा दा हा, 164 प्रकार दे किस्म कन्नै पूजा करा दा हा शंकर भगवान दी, ओह् बच्चा दिक्खा दा हा, गुजरी दा बच्चा, ग्वालन दा बच्चा, निक्का जेहा हा, गरीब हा। उ'न्न जिसलै राजे गी पूजा करदे दिक्खेआ ना, उस बच्चे दे मना च एह् ख्याल आया, "भगवान, मिगी बी तू समर्थवान बना ते मैं बी तेरी पूजा करां।" बंदा पूजा करदे कुसै गी दिक्खना चाहिदा। जिसलै अस कुसै गी दिखगे, साढ़े अंदर बी ओपड़ा भाव औग पूजा करने दा। ओह् ग्वालन दा बच्चा राजे गी दिक्खा दा हा, ओह्दा मन बी कीता पूजा करने दा, पर पल्ले कक्ख नहीं। घर आया, उन्न राजे गी पूजा करदे दिक्खे दा हा शिव जी दी। घर औंदे होई रस्ते च इक बट्टा लेई आया चुक्कियै, ते घरा दे बाहर, अपनी कुल्ली दे बाहर बट्टा गड्डेआ। हून बेचारे दे पल्ले कक्ख नहीं चढ़ाने, गरीब बंदा हा, कन्नै बच्चा हा। बट्टा गड्डियै अक्खां बंद करियै बेही गेआ। मना कन्नै गै दुद्ध चढ़ान लगी पेआ, मना कन्नै गै देहीं चढ़ान लगी पेआ, मना कन्नै गै घ्यो, मना कन्नै गै मखीर चढ़ान लगी पेआ। लगा पूजा करन, लगा पूजा करन, बधिया बधिया फल चढ़ान लगी पेआ, मानसिक पूजा करन लगी पेआ। राजा ते सच्चें पूजा करदा हा ना, ओह् मना कन्नै करा दा, क्योंकि ओह्दे पल्ले कक्ख नेईं ही। सवेरे दा बैठे दा, तरकालां पेई गेइयां, मां आई, आखन लगी, "चल रुट्टी खा, केह् करां, तूं सदाई ते निं होई ऐ।" पर उसी मजा आवा दा हा। पूजा इक स्वाद ऐ, जिस पूजा गी करदे नंद निं आवे, ओह् पूजा कैह्दी? पूजा इक नंद ऐ, स्वाद। जिसलै मां ने दिक्खेआ नेईं उट्ठेआ, मां ने ओह् बट्टा चुक्केआ ते संडियै परे मारेआ। जिसलै बट्टा संडियै परे मारेआ, ओह् रोन लगी पेआ, "महादेव, महादेव, महादेव।" जोरी जोरियै रोन लगी पेआ। रोंदा रोंदा बेहोश होई गेआ। मां चली गेई। जिसलै बेहोश होई गेआ, शंकर भगवान ने जित्थै बैठे दा हा ना, उस्सा जगह पर इक बड़ा बड्डा विशाल मंदर बनाई ओड़ेआ। रातों रात बिच शिवलिंग स्थापन होई गेआ। ओह्दी कुल्ली दी जगह बड़ा बड्डा मैह्ल बनी गेआ। जिसलै मां उट्ठी, गुजरी उट्ठी, सुन्ने दे गैह्ने पेदे, बड़ा विशाल मंदर बने दा। सारे नग्गर च चर्चा पेई गेई कि ग्वालन दा बच्चा गी शंकर भगवान दर्शन देन आया। राजा भी दौड़ेआ, ते मेरे राज बिच बच्चे ने शिवजी पाया। राजा भी शिवजी दा भगत, दौड़ेआ। राजा जिसलै आया, उन्नै दिक्खेआ ते सच्चें गै अग्गें मंदर बने दा, शिवलिंग स्थापन होए दा, बच्चा बेहियै कोल कीर्तन करा दा। सारे जय जयकार होई गेई। राजा आया, शिवजी दा कीर्तन सत्संग होन लगी पेआ। कुछ राजे जेह्ड़े हे ना, आंढी गुआंढी राजे, उस राजे कन्नै ईर्ष्या करदे हे, जलदे हे, क्योंकि ओह्दे कोल संपत्ति बड़ी ही। उ'नें राजें सारें सोचेआ, एह्दे पर हमला करने आं ते एह्दे कोल सब कुछ लुट्टी लैने आं। जिसलै ओह् राजे हमला करन आए ना, ते अग्गें राजा बी बैठे दा शिवजी दे अग्गें, ग्वालन दा बच्चा बी बैठे दा, सारी प्रजा बी बैठी दी। भोले बाबा, राजा आखदा, सारे भगवान दी पूजा करा करो, भगवान उप्पर छोड़ी ओड़ो सब कुछ। राजें गी पता लग्गा जेह्ड़े हमला करना, उन्नै आखेआ, जिस राजे दे राज बिच महाकाल प्रकट होए दे न, ओह्दे कन्नै दुख करियै मरना असें। सारे राजे डरदे मारे, जेह्ड़े आए हे राजे गी लुट्टन, उंदे विचार बदली गे। उस ग्वालन दे बच्चे दे सामने हनुमान जी प्रकट होई गे। बोलो हनुमान जी महाराज की जय। हनुमान ने ओह् ग्वालन दा बच्चा चुक्केआ, अपनी गोदी च बठाया। हनुमान भी रुद्र अवतार ना, शिव जी गै ते हनुमान ऐ। हनुमान ते शिव जी कोई बक्खरे थोड़े न। हनुमान चालीसा च तुस गांदे ने, शंकर स्वयं केसरी नंदन, स्वयं शंकर ते केसरी नंदन बने दे। हनुमान ने चुक्केआ, ग्वालन दे बच्चे गी गोदी च पाया। उन्नै आखेआ, अज्ज दे बाद च एह् ग्वालन दा बच्चा इत्थूं दा राजा होग, पूरे ग्वालें दा राजा होग, पूरे यादवें दा राजा होग। शिव जी दी पूजा करने आह्ला बंदा गरीब नहीं रेही सकदा, पक्की गल्ल ऐ। कुत्थै ग्वालन दा बच्चा जेह्दे कोल 1 रपेआ चाढ़ने वास्ते नहीं ही, भगवान शिव जी दी पूजा कीती, भगवान शिव जी ने उसी राजा बनाई ओड़ेआ। पूरे यादवें दा तू राजा होगा, पूरा ग्वालें दा तू राजा होगा, तेरा नां श्री कर होग। श्री मैने कर, मैने हत्थ, ते श्री मैने लक्ष्मी। तेरे हत्थें च लक्ष्मी दा वास होग। हुन तू राज कर, ओह्दे बाद च शिवलोक च आई जायां। अज्ज तू अट्ठ जन्म बाद, अट्ठ जन्म बाद तुगी एह्कड़ी पूजा दा फल मिलग, जेह्ड़ी तू अज्ज शिव जी दी पूजा कीती ऐ। अट्ठ जन्म बाद तू वृंदावन दे विच नंद बाबा होगा, तेरे घर भगवान कृष्ण दा अवतार होग। एह् शिव जी दी पूजा दा तुगी फल अट्ठ जन्म दे बाद मिलग। बाल कृष्ण तेरी गोदी दे विच खेढग आनियै। एह् शंकर भगवान दी पूजा दा फल ऐ। एह् जेह्ड़ा नंद बाबा, ओह् ग्वालन दा बच्चा हा। राजा बनेआ, फिर शिवलोक च गेआ, अट्ठ जन्म दे बाद फिर ओह् नंद बाबा बनेआ। नंद बाबा दे घर भगवान कृष्ण ने अवतार लेआ। ओह् नंद बाबा गी फल मिलेआ शिव जी दी पूजा। तुस दिक्खेओ, बद्रीनाथ जाएओ, रस्ते विच औंदा देव प्रयाग, कर्ण प्रयाग, नंद प्रयाग, विष्णु प्रयाग औंदा नी? उत्थे नंद बाबा ने तपस्या कीती ही शिव जी दी। फिर ओह्दे घर कृष्ण पुत्तर बनी आया। शिव जी दी तपस्या करने आह्ले दे घर भगवान बी पुत्तर बनी जंदा, ओह् राजा बी बनी जंदा। ओह् महाकाल दी पूजा करने दा फल एह् मिलेआ उस ग्वालन दे बच्चे गी, महाकाल दी पूजा दा फल। महाकाल दे दर्शन करने कन्नै जीव दे पाप खत्म होंदे। चौथा ज्योतिर्लिंग ओमकारेश्वर, नर्मदा दे किनारे ओमकारेश्वर भगवान। ओह् विंध्याचल पर्वत ने बड़ी तपस्या कीती। तपस्या करियै शंकर भगवान प्रगट होए। विंध्याचल पर्वत ने आखेआ, "प्रभु, सदा सदा इत्थै शिवलिंग दे विच वास करी जाओ, जिदी मैं पूजा करना।" विंध्याचल पर्वत दी भक्ति पर खुश होइयै शंकर भगवान अज्ज बी उत्थै दो रूप दे विच प्रगट न, इक ओमकारेश्वर, नर्मदा दे पार ओमकारेश्वर, रुआर परमेश्वर। बोलो ओमकारेश्वर भगवान की जय। पंजमा ज्योतिर्लिंग आई गेआ केदारनाथ, जिदी तुसें कल बी कथा सनाई ओड़ी। शिव पुराण च पई ने 12 ज्योतियें लिंगें दी कथा सनाने पौंदी। कल तुसें सुन लेई ही केदारनाथ दी कथा। छेमा ज्योतिर्लिंग आई गेआ काशी विश्वनाथ। काशी विश्वनाथ जेह्ड़ा रानी अहल्याबाई होलकर ने बनाया। रानी अहल्याबाई होलकर इंदौर दी रानी, 100-150 साल पैह्ले कि'यै लेई स्त्री ही ओह्, कि ओह् रानी अपने जीवन दे विच छड़े मंदर बनांदी ही। ऐ रानी ही, अपने जीवन च उन्न छड़े गै मंदर बनाए। गंगा दियां सीढ़ियां बनाइयां, मंदर बनाए। रब पैसा देवे ते उस पैसे दा बंदे ने सदुपयोग करना चाहिदा। अज्ज हिंदुस्तान दे विच जिन्ने बड्डे मंदर ने, बड्डे बड्डे मठ ने, चली जाओ, रानी अहल्याबाई होलकर दी प्लेट लग्गी दी। जाओ जित्थे मर्जी। अज्ज जेह्ड़ा काशी विश्वनाथ दा सुन्ने दा मंदर ऐ, ओह् रानी ने बनाया। ओह् रानी ने। कि'यै लेई रानी? मते चिर गल्ल निं, 100-200 साल दी गल्ल। आखदे जिसलै मुगलें मंदर ढाया कांसी ते उप्पर मसीत बनाई, मंदर ढाई ओड़ेआ। पुजारी मंदरा दे अंदर हन। जिसलै उ'नें दिक्खेआ औरंगजेब आई गे न मंदर ढाने लेई, उ'नें फटोफट शिवलिंग चुक्केआ ते खूहा दे विच सुट्टी ओड़ेआ पुजारी। भई इ'नें मंदर शिवलिंग तोड़ी निं होन, इ'नें मंदर तोड़ी ओड़ना। उ'नें फटोफट शिवलिंग चुक्केआ, ज्ञानवापी च, ज्ञानवापी कांशी विश्वनाथ दे जाए इक खूह ऐ, जित्थूं चरणामृत लभदी। उ'नें खूहा च सुट्टी ओड़ेआ पुजारियें, भई कुतै शिवलिंग साढ़ा तोड़ी निं होन। इन्ने चिरै गी केह् होआ, ओह् खूहा विच पेदे रेह् शिवजी महाराज। अहल्या बाई होलकर रानी जेह्ड़ी इंदौर दी रानी ही, उसी सुखने दे विच शंकर भगवान आए। शंकर भगवान ने आखेआ, "देवी, मी खूहा विच पेदा, मिगी खूहा चू बाहर कड्ढ ते मेरा विशाल मंदर बना इत्थै कांसी दे विच।" रानी इंदौर दा चली, उन्न उस खूहा विचू शिवलिंग कढाया ते अज्ज कांसी विश्वनाथ दा मंदर सुन्ने दा बनाए दा, ओह् रानी ने बनाए दा। गया जी चली जाओ, 1.25 मन सुन्ने दा झंडा रानी ने लाए। बैजनाथ चली जाओ, रानी अहल्या बाई होलकर दी प्लेट लग्गी। हिंदुस्तान च कोई बड्डा मंदर दिक्खेओ, उस रानी दा नां उत्थे होग। उन्न अपने जीवन च अच्छे कर्म कीते। पले पले नहीं दुनिया जाना, ऐसी कमाई करियै जाओ, तुस चली भी आओ, दुनिया तुसें याद रखे। अग्गे आई गेआ सतवां ज्योतिर्लिंग, आई गेआ बैजनाथ। कल तुसें कथा सुनी ही, रावण ने जेह्ड़ा स्थापन कीता। अठवां ज्योतिर्लिंग आई गेआ भीमा शंकर। भीमा शंकर महाराष्ट्र दे विच पुणे, डांकनी भीमा शंकर। आखदे भीम इक राक्षस है, ओह् कुंभकर्ण दा मुड़ा, रावण दा भ्रा कुंभकर्ण। भीम जेह्ड़ा कुंभकर्ण दा मुड़ा हा, ओह्दी मां दा नां हा करकटी। करकटी जेह्ड़ी ऐ, ओह् व्याध कन्नै ब्याही दी ही, उसी राम ने मारेआ, विधवा होई गेई। फिर ओह् कल्ली गै उत्थै डांकनी जंगल दे बिच तपस्या करदी ही। इक दिन कुंभकर्ण आया, रावण दा भ्राऽ, उन्न उस करकटी कन्नै बलात्कार कीता जोरा कन्नै। कुंभकर्ण राक्षस ने, ओह्दे बिच ओह् भीम नां दा राक्षस पैदा होआ। इक दिन भीम ने अपनी मां गी पुच्छेआ, दोए मां पुत्तर रौंह्दे हे, "मां, मेरा प्यो कु'न ऐ?" उन्न आखेआ, "बच्चू, तेरा प्यो ऐ कुंभकर्ण। मैं व्याध दी पत्नी ही, राम ने अवतार लेआ ते व्याध गी मारेआ, ते मी तप करदी ही। इक दिन कुंभकर्ण जंगलें च आया, उन्न मेरे कन्नै जबरदस्ती ब्याह कीता, ओह्दे च तू पैदा होया। व्याध गी बी राम ने मारेआ, तेरे पिता कुंभकर्ण गी बी राम ने मारेआ।" जिसलै इन्नी गल्ल सुनी ना उन्न भीम ने, उन्न आखेआ, "मी बदला लैना, मी देवी देवतें गी मारना ऐ, मी संतें गी मारना ऐ, मी जेह्ड़े भगवान दे भगत न, मी उ'नेंगी मारी मारियै ते बुरा हाल करना।" उस भीम ने तपस्या कीती ब्रह्मा दी, तपस्या करियै ना, उस भीम ने तपस्या करियै वरदान मंगेआ कि मेरी मौत शिव जी दे हत्थें होवे और मी कोई नहीं मारी सके। ओह् भीम जेह्ड़ा सारी देवतें कोलू स्वर्ग खोई लेआ, हाहाकार मची गेई। आखदे इक शिव जी दा भगत हा, कुसै गी मंदर नहीं जान दिंदा, पूजा पाठ नहीं करन दिंदा। इक शिव जी दा भगत हा सुदर्शन, ओह् राजा हा, ओह् शिव जी दा भगत हा। ओह् इक दिन शिव जी दी पूजा करा दा हा, भीम तलवार लेइयै उसी मारने गी आया, उन्न महादेव गी कलावा मारी लेआ, शिवलिंग गी गले लाई लेआ, "भोले बाबा, मिगी बचा, महादेव मेरी रक्षा कर इस पापिया कोलों।" आखदे उस शिवलिंग बिचों भीमा शंकर प्रगट होई गे। बोलो भीमा शंकर भगवान की जय। शंकर बाबा प्रगट होए उस शिवलिंग चों, उ'नें ओह् भीम नां दे राक्षस गी मारेआ। सुदर्शन नां दे राजे गी आखेआ, "राजा, कोई वरदान मंग, तू मेरा भगत आं, जेह्ड़ा मेरे भगतें गी बुरी नजर कन्नै दिखदा, मिगी प्रगट होने पौंदा ऐ, मंग।" उस राजे ने आखेआ, "प्रभु, एह् बड़ा पापी इलाका ऐ, इसी कामरू देश आखदे न, भूत प्रेत चड़ेलां इत्थै रौंह्दियां न, डरदे मारे कोई साधु संत इस इलाके च निं औंदा। प्रभु, सदा सदा तुस इस शिवलिंग दे विच वास करी जाओ। ते हे भोले बाबा, थुआड़े भगत थुआड़े दर्शन करन औन, एह् जेह्ड़ा इलाका तीर्थ बनी जाए, महातीर्थ बनी जाए।" शंकर भगवान दिखदे दिखदे उस शिवलिंग दे विच समाई गे। उस शिवलिंग दा नां पेआ भीमा शंकर। बोलो भीमा शंकर भगवान की जय। अठवां ज्योतिर्लिंग आई गेआ नागेश्वर, गुजरात दे विच। दारुका नां दी इक राक्षियानी ही, ओह् बड़ी मायावी ही। ओह्दा घर आह्ला दारुक जेह्ड़ा, ओह् बी देवतें गी सतांदा हा, भगतें गी सतांदा हा, संतें गी सतांदा हा। इक सुप्रिया नां दा वैश्य हे, जेह्ड़ा शिव जी दा भगत हा, बपारी ही ओह्, ते किश्ती उप्पर बपार करदा हा, शिव शिव जपदा हा, हत्था विच निक्का जेहा शिवलिंग हा, बस शिव जी दी पूजा करदा हा। इक दिन ओह् राक्षस जेह्ड़े हे उसी लुट्टन आई गे, ओह्दा माल। जिसलै उसी मारने लेई आए, उस्सै मौके शंकर भगवान प्रगट होए नागेश्वर रूप दे विच। बोलो नागेश्वर भगवान। अगला ज्योतिर्लिंग है त्र्यंबकेश्वर। बोलो त्र्यंबकेश्वर भगवान की। एह् बी महाराष्ट्र दे विच गोदावरी नदी दे कंढे गौतम ऋषि ने स्थापना कीती। गौतम ऋषि दी खातर एह् त्र्यंबकेश्वर भगवान बी आए दे ते गोदावरी नदी बी I. एह् जेह्ड़ी गोदावरी नदी ऐ, हरिद्वार आह्ली गंगा कोलू पैह्ले आई दी, एह् बड्डी गंगा ऐ। हरिद्वार आह्ली गंगा भागीरथ ने लेआंदी दी अपने पितरें गी तारने वास्ते गोदावरी नदी गौतम ऋषि ने लेआंदी। एह् जिन्नियां नदियां ना, एह् सारियां राजें, ऋषियें, मुनियें लेआंदी। सरजू नदी जेह्ड़ी, एह् राजा इक्खेवांकु ने लेआंदी, सूरजवंशी राजे ने। हरिद्वार आह्ली गंगा भागीरथ ने लेआंदी, गोदावरी नदी गौतम ऋषि ने लेआंदी, मंदाकिनी नदी चित्रकूट उप्पर अत्रि ऋषि ने लेआंदी। एह् सारियां नदियां ऋषियें लेआंदी, राजें लेआंदी, तपस्या करियै। तपस्या करियै तीर्थ, मंदर, नदियां, एह् तपस्या करियै आई दियां। एह् तपस्या कीती दी ते धरती पर आई दी। त्र्यंबकेश्वर भगवान, भाई, बड़ा टैम होई। त्र्यंबकेश्वर भगवान, 10वें ज्योतिर्लिंग, 11वें ज्योतिर्लिंग रामेश्वर, तमिलनाडु दे विच जेह्ड़े राम जी ने जिसले रावण गी मारेआ ते राम जी अगस्त मुनि गी आखन लगे, "2 मिंट दी कथा रेही ऐ, मैं पूरी कर लां, क्योंकि पाठ मैं पूरा करना।" राम जी ऋषियें गी आखन लगे, "मेरे कोलू ब्राह्मण मरी गे, क्योंकि मैं खेतरी आं। एह् ब्राह्मण मरी गे न, लंका विच सारे ब्राह्मण हन, रावण भी ब्राह्मण ह, मिगी ब्रह्म हत्या दा पाप लग्गी गेआ।" खैर, भगवान गी कैह्दा पाप लगदा, पर भगवान ने इक मर्यादा बनाई कि पाप कोलू बचो। पाप बंदे गी गरीब करी ओड़दा, पाप बंदे गी रोगी करी ओड़दा, और पाप बंदे गी घसीटियै नरक विच लेई जंदा। राम जी ने एह् चीज दस्सी कि पाप दा प्रायश्चित करो। प्रायश्चित करने कन्नै पाप खत्म होई जंदा। जिस पाप दा पश्चाताप नहीं करो, पाप बंदे दे कन्नै चली जंदा। राम जी ने ब्राह्मणें गी पुच्छेआ, ऋषियें गी, "मेरे कोल ब्रह्म हत्या दा पाप लग्गी गेआ, रावण मरी गेआ, इन्ना विद्वान, चार वेद पढ़े दा हा, इस पाप कोलू मैं कि'यां मुक्त होंग?" तो अगस्त मुनि ने आखेआ, "राम जी, इक शिव जी दा मंदर बनाओ।" जेह्ड़ा बंदा अपने हत्थें शंकर दा मंदर बनाइयै जंदा ऐ, ओह् हर पाप कोलू मुक्त होई जंदा। उसलै राम जी ने ऋषियें दे आखने उप्पर समुंदर दे किनारे तमिलनाडु दे विच इक राम जी दा मंदर स्थापन कीता, जिदा नां रामेश्वर ज्योतिर्लिंग। बोलो रामेश्वर भगवान। उस ब्रह्म हत्या दे पाप कोलू मुक्ति पाई। 12वां ज्योतिर्लिंग, लास्ट ज्योतिर्लिंग आई गेआ घुष्मेश्वर। घुष्मेश्वर आई गेआ औरंगाबाद, महाराष्ट्र दे विच। ओह् घुष्मा इक स्त्री ही, ओह्दा नां घुष्मा। ओह् शिव जी दी भगत्यानी। ओह् शिव जी दी पूजा कीते बगैर पानी भी नहीं पींदी। जेह्ड़ी घुष्मा है ना, घुष्मा दे नां पर घुष्मेश्वर बने। इन्नी शिव जी दी भगत्यानी ही कि जिन्ने धोड़ी शिव जी दा पूजन नहीं करी लैंदी, इन्ने धोड़ी ओह् जूठा मूंह नहीं करदी, पानी नहीं पींदी। निजम ओह्दा। इक दिन ओह्दे मुड़े गी कुसा ने मारी ओड़ेआ, टोटे टोटे करियै तोड़े च पाइयै ना कत्ल करी ओड़ेआ। अग्गें ओह् शिव जी दी पूजा करा दी ही। नूंह रोंदी रोंदी आई सस्स कोल कि मेरा पति मारी ओड़ेआ, मैं विधवा होई गेई, अजें साल नहीं होया ब्याह होए। सस्स अग्गें शिव जी दी पूजा करा दी ही घुष्मा। उन्नै आखेआ, "बेटा, केह् होया?" आखन लगी, "दिक्खो, थुआड़ा पुत्तर मारी ओड़ेआ, मेरा पति मारी ओड़ेआ, कुसै ने टोटे टोटे करी ओड़े, लहू लुहान होए दा पूरा अंदर।" आखन लगी, "बच्चू, शिव जी ने दित्ता हा, शिव जी लेई गेआ। रोने कन्नै ते बच्चू उन्न वापस आना नहीं। हुन मेरा निजम ऐ, शिव जी दी पूजा करनी ऐ मैं। जिन्ने धोड़ी शिव जी दी पूजा पूरी नहीं होग, इन्ने धोड़ी मैं नहीं आई सकदी। रो नहीं बच्चू तूं, मिगी शिव जी दी पूजा कर लैन दे।" दिक्खो, पुत्तर मरी गेदा, फिर भी शिव जी दी पूजा करै, इन्ना निजम ओह्दा। उन्न सारी शिव जी दी पूजा कीती। पूजा ते बेचारी करा दी ही, पर दिल ते रोआ दा हा ना। इक पुत्तर ह, कुसै ने मारी ओड़ेआ, मारेआ बी कु'न? ओह्दी बड्डी भैना ने। बड्डी भैना दे पुत्तर हैनी ही, एह्दे पुत्तर हे, पति दौनें दा इक हे। बड्डी जेह्ड़ी ओह् दुख करदी ही कि एह्दे पुत्तर होए दा, एह्दी घरा च कदर होई गेई, मेरी कदर हैनी, चल मी एह्दा पुत्तर मारी ओड़नी आं, भी मेरे आंगर लेखा होई जाग। दुख करदी ही। ओह् मती रोआ दी जिन्न मारे दा, ओह् मती पिट्टी पिट्टियै रोआ दी। आखदे उस्सै मौके गूशमा ने पूजा कीती, पूजा च विघ्न निं आन दित्ता। उन्न सोचेआ मरी गेदा, हून रोइयै केह् करङ, पूजा ते करी लैं शिव जी दी। जिसलै सारी पूजा मुक्की गेई, पूजा खत्म होने दे बाद च पार्थिव पूजा हा मिट्टी दे शिवलिंग दी, ते मिट्टी दे शिवलिंग दा एह् ऐ कि पूजा करियै उसी विसर्जन करने पौंदा पानिया दे बिच। उत्थै इक बावड़ी ही, तलाऽ हा। जिसलै ओह् सारी समग्री लेइयै तलाऽ दे बिच परवाहन गेई, सोचा दी परवाही आनी ऐ पूजा मकाइयै ते फिर बच्चे दा संस्कार करनी ऐ। जिसलै ओह् तलाऽ दे बिच विसर्जन कीता उन्नै सारा फुल्ल फल, शिवलिंग, सब कुछ, अक्खां बंद करियै भोले बाबा दी प्रार्थना करा दी ही, अक्खियें चों अत्थरू बगी। फिर पुत्तर, ठीक ऐ भोले बाबा, तू दित्ता, तू लेई आ। प्रार्थना करा दी ही, इन्ने धोड़ी उस तलाऽ दे विच शंकर भगवान प्रकट होई गे। बोलो शंकर भगवान की जय। उस तलाऽ च शंकर भगवान प्रकट होई। हत्था दे विच ओह्दा मुड़ा, अग्गे मुड़े ही फड़े दा, जेह्ड़ा मारे दा हा कुसै ने। शिव जी महाराज ने मुड़ा जींदा करियै गूशमा गी आखेआ, "एह् लै अपना बच्चा।" टोटे टोटे करी ओड़े दे। शिव जी ने उसी जींदा करियै ते दित्ता, "एह् लै तेरा बच्चा।" हून पता नहीं ही मारे दा कु'न ऐ। गूशमा अपने बच्चे गी पुछदी, "बच्चू, तुगी ते मारी ओड़े दा हा, तेरे ते टोटे टोटे करी ओड़े, तू कि'यां जींदा होई गेआ?" उन्नै आखेआ, "मां, तू पूजा करनी ना शिव जी महाराज दी, शंकर भगवान तेरी पूजा पर खुश होए, उन्न मेरे टोटे टोटे अंग जोड़ियै मिगी जींदा करियै ते मां तुगी वापस करी ओड़ेआ। तेरी पूजा दा फल ऐ, एह् तेरी भक्ति दा फल ऐ, जेह्ड़ा तू पूजा करदी ही ना, ओह्दा फल ऐ कि शिव जी ने मिगी जींदा कीता।" शंकर भगवान सामने आइयै आखन लगे, "देवी, एह् जेह्ड़ा पुत्तर ऐ ना, एह् तेरी भैना ने मारे दा ई, तेरी बड्डी भैना ने मारे दा ई।" ते ओह् मती रोआ दी ही। जिसलै पता लग्गा उन्न मारे दा, शंकर भगवान त्रिशूल लेइयै प्रगट होए, आखन लगे, "मी ओह्दे टोटे टोटे करङ तेरी भैना दे।" गूशमा आखन लगी, गूशमा ने पैर फड़ी ले, भगत। उन्नै आखेआ, "भोले बाबा, उसी मारियै केह् थ्होना? जे तुसें मारना, ओह्दी दुष्ट भावना मारो। उसी मारियै केह् थ्होना? जेह्ड़ी ओह्दे अंदर दुष्ट भावना, जेह्ड़ा ओह्दे अंदर दुख ऐ मेरे प्रति, जेह्ड़ी ओह्दे अंदर नफरत ऐ, ईर्ष्या ऐ, अवगुण ऐ, प्रभु, ओह् खत्म करी ओड़ो। ओह् बी थुआड़ा नाम जप्पे, जि'यां मी जप्पा दी आं, उसी बी शांति मिले, उसी मारियै केह् लब्भना?" शंकर भगवान ने आखेआ, "वाह गूशमा, वाह, संत इ'यै ले होंदे न, भगत इ'यै ले होंदे न, ओह् जेह्ड़ा उं'दा बुरा करदा, उं'दा बी भला मंगदे न, तां मी उ'नें लोकें पर खुश होन्ना।" ओह्दे बाद च उन्नै आखेआ, शिव जी ने आखेआ, "कुछ मंग, अज्ज मी कुछ देइयै जाना ऐ।" गूशमा ने आखेआ, "भोले बाबा, सारी उम्र तेरी पूजा करदे होई ऐ, मिगी इ'यै देओ कि सदा सदा जब तक सूरज चन्न धरती रवे, इस जगह तुस सदा विराजमान रवो, लोकें गी आशीर्वाद दिंदे रवो, लोकें दा भला करदा रवो।" शंकर भगवान उस गूशमा दे शिवलिंग दे विच विराजमान होइयै ओह् ज्योतिलिंग बनेआ गुशमेश्वर। ओह्दे नां कन्नै ओह् ज्योतिलिंग ऐ, 12वां ज्योतिलिंग। ते 12 गै ज्योतिलिंग न, 12 गै शिव जी दे अवतार न। एह् 12 ज्योतिलिंगें दी कथा सूत जी ने ऋषियें गी सनाई। सूत जी आखा दे, "ऋषियो, जेह्ड़ा 12 ज्योतिलिंगें दा कीर्तन करदा सवेरे शामी, सत्त जन्म दे पाप धुची जंदे। जेह्ड़ा इ'नें 12 ज्योतिलिंगें दे दर्शन करदा, उसी मोक्ष प्राप्त होंदा, शिवलोक प्राप्त होंदा। और जेह्ड़ा इ'नें 12 ज्योतिलिंगें दी कथा सुनदा, ब्रह्म हत्या, गौ हत्या, जिड्डा मर्जी बड्डा पाप होवे, ओह्दा खत्म होई जंदा।" बोलो शंकर भगवान। अज्ज दी कथा गी इत्थै विराम। जेह्ड़ी एह् 9 दिन असें शिव पुराण दी कथा रक्खी दी ही, मन्नी लैना तुस लेट होई गे, पर भाई, मी पाठ पूरा करना, भामें साठ घाट गै, जे पूरा निं करदा ते दोसाधारी में। तो इस करियै जेह्ड़ी 9 दिन शिव पुराण कथा सुनीता देवी ने अपने पूर्वजें दी शांति लेई, सदगति लेई, अपने कल्याण लेई, समाज दे कल्याण लेई रखवाई दी ही। मेरी शिव भगवान अग्गें प्रार्थना, भगवान विराजमान न इत्थै इस मौके शिव पुराण दे रूप विच। मेरी भोले बाबा अग्गें प्रार्थना ऐ, महादेव, जेह्ड़ा बी असें तेरा 9 दिन असें पाठ कीता, परमात्मा, कोई गलती होई गेई होवे ते माफ करेओ। तुस महादेव ओ, अस गलतियें दे पुतले आं। साढ़े कोल कोई पूजा विच, कोई कथा विच कमी रेही ऐ ते भगवान उसी स्वीकार करेओ। अस कुछ निं जानदे, इस करियै परमात्मा, मेरी एह् प्रार्थना ऐ कि जेह्ड़े जेह्ड़े बी लोक तेरे दरबार च आए न, परमात्मा, उंदियां मनोकामना पूरियां करेआं, उंदे अन्न धन दे भंडार भरियै रक्खेआं। नौजवानें बच्चें जिनें सेवा कीती ऐ, परमात्मा, उ'नें नौकरियां रोजगार मिले और सारें दे घरें तेरी किरपा होवे। इ'यां गै तेरी किरपा भोले बाबा सारें पर बनी रवे। मेरी इ'यै प्रार्थना, सारें दा भला करेआं। जे कोई साढ़े कोल गलती होई ते माफ करेओ। जे कुसै गी सत्तें नमें दिनें च कोई गल्ल सैल नेईं लग्गी होवे ते ओह् मिगी बापस करी ओड़ेओ, क्योंकि जेह्ड़ा बोलदा ओह्दे कोल गलती बी होंदी ऐ भाई। ते जेह्ड़ी सैल गल्ल लग्गी होग, अपने कोल रक्खेओ। भोले बाबा थुआड़ा सारें दा भला करे। भोले बाबा थुआड़े अन्न धन दे भंडार भरियै रक्खे। भोले बाबा थुआड़े नौजवानें बच्चें गी नौकरियां देवे और सारें गी सुख शांति प्राप्त होवे। अज्ज दे पाठ गी इत्थै विराम। बोलो शंकर भगवान की जय। तो अज्ज कथा समाप्त ऐ। कल कथा शिव पुराण दी रेही जानी खुंडे, जेह्ड़ी 26 तरीक समाप्त होनी। फिर नवंबर म्हीने दी 22 तरीक फिर इत्थै भागवत कथा बौह्नी। पूरी बाबा जी दी किरपा कन्नै बाबा जी दे दरबार विच जेह्ड़ी कमेटी ऐ, सेवादार, पूरी बलादर, पूरे सेवकें दी तरफा 22 तों 28 नवंबर श्रीमद् भागवत महापुराण दी 7 दिन कथा होनी। फिर थुआड़े दर्शन नवंबर म्हीने करगे। इस करियै मेरे कोल कोई गलती ऐ ते माफ करेओ। बोलो शंकर भगवान की जय। हून पंडित जी आरती त्यार करो, मैं दो टप्पे भजन गाई लैं, ओह्दे बाद फिर आरती करना ते लंगर प्रसाद सारें खाइयै जाना। हां, आरती दे पैह्ले पंडित जी भागवत दी पूजा करवाई लैओ। हैं? आहा। जजमान अग्गें आई जाओ, भागवत उप्पर वस्त्र देओ, भागवत दा पूजन करो, भागवत गी खट्टो। मैं इन्नी ताड़ी भजन कर लैना, पंडित जी पूजा करवाङन। आई जाओ जजमान। एह् भागवत, एह् शिव पुराण, शिव पुराण गी तुसें समझना शिव जी उप्पर गै अस वस्त्र देआ दे आं। इस मौके शिव जी एह्दे च विराजमान न। तो पंडित जी पूजा कराङन। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 रामेश्वराय, मल्लिकार्जुनाय। रामेश्वराय, मल्लिकार्जुनाय। रामेश्वराय, मल्लिकार्जुनाय। रामेश्वराय, मल्लिकार्जुनाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 यारा मोही ना वे तेरी मुरली दा नजारा, ओ मुरली दा। नजारा मोही ना वे तेरी बंसी दा नजारा, ओ मुरली दा। नजारा मोही ना वे तेरी बंसी दा नजारा हो। हरि बोल, श्री राधे। जय हो, हरि बोल। हरि बोल। अच्छा भाई, तुसें सारें इ'यां करियै बेही जाना। तुसें सारें गी बैठे बैठे हुन कुंभ दा स्नान होन लगा ऐ। कुंभ दे स्नान दा मतलब केह् ऐ, मैं समझाई ओड़ां 2 मिंट। कि जिन्न कुंभ दा स्नान कीते दा होवे, ओह् स्वर्ग गी जंदा। जिन्न इक बारी बी कीते दा। कुंभ न्हान जंदे नी लोक, जिसलै कुंभ लगदा नदियें च। आखदे कुंभ जेह्ड़ा समुंदर मंथन च निकलेआ हा, जित्थे इस कुंभ दियां अमृत डिग्गे दा ऐ, जित्थे जित्थे कुंभ लगदा इक म्हीने लेई, ओह् जल जेह्ड़ा नदी दा अमृत बने दा होंदा। जेह्ड़ा उस कुंभ दे स्नान करी लै, ओह् स्वर्ग गी जंदा, ओह् देवता बनदा। ते जेह्ड़े उस कुंभ च नेईं न्हाई सकदे, जि'यां प्रयाग पिच्छे कुंभ चला दा हा, हरिद्वार चलना ऐ, जेह्ड़े उस कुंभ च नेईं स्नान करी सके दे, अगर ओह् इस कुंभ च स्नान करी लैन ते उ'नेंगी बी फल इन्ना गै मिलना ऐ। हुन पंडित जी तुसें सारें गी स्नान करोआग।